कोमले, कड़े गई, खाट घाल राखी सै। कोमले। हाँ जीजी, राम राम जी। राम राम बेबे, राम राम। ठीक सो के? ओ, ठीक सां। न्यू राम राम भी करे जाण बेबे, गंगा जी नहा के आई सै। हाँ, ये राम राम करण में भी टोटे हो गए के? हाँ, ये तो रे, रा सात दिन, तीन में भी नहा दिन में। तो के हो गया, राम का नाम ए तो सै। या तो सही। हाँ, चाय बना ल्यूँगी। चा तो पाछे बनाइए, पहले अपनी बतलावां दुख सुख की। न्यू कहूँ थी। हाँ। इब बात आ गया सिर पे। और बोल बतला के करांगे, जिद्दे बात बनेगी। या तो सही बेबे। हैं? तो उसने 21 तो सूट मांगे हैं धेले वाला ने। हैं। और छोरी का न्यू बोली, भाई जिस तरह मान ली, पहले तो सिंपल चोले चाल जाया करते, वा न्यू बोली, भाई भाभी मन के मांगा हुआ तो साड़ी सूड़ी किमे ल्याओ, तो उसके 5000 रुपये न्यारे दे देंगे। तो सही है फिर। सही है ना? और? Our new करिए फिर, खिन्नू कड़े गया? उसने और बोल लिया, बता दियो, और वो फेर न्यू कहेगा, भाभी मन्ने ना बता। घर ए सै के वो? सै तो घर नै। खिन्नू हो, खिन्नू। हाँ भाभी। उरे आओ। आड़े बैठ जा भाभी, कोई बात नहीं। बैठ जा, बैठ जा, के बात सै, बाळकां बरगे सो। मैं न्यू कहूँ सूं, बात में मखा ऊँ ना सोचिए तन्ने एक लंदा भाई। ठीक सै ना, तेरे भाई ने या बात कही, उन बाळकां ने समझाया। और उसका फोन आया सै वाला का, न्यू बोला, छोरी न्यू कह सै मेरे पसंद का वो ल्याऊंगी मैं मामा चोळा। तो मैं इसने न्यू कहूँ, कोमल ने, 5000 रुपये उसके न्यारे दे देंगे। भाभी, जो आप सोचोगे ना, बड्डे हो म्हारे तै, जिस बड़ कहोगे ना, उसे बड़ कर ल्यांगे। बड्डे सां ना। न्यारे कोन्या। हाँ, न्यारे तो कोनी। तो सलाह लेणी, न्यू कहा कर घर में है ना, डांगर पशु बेचां जद भी न्यू कोनी कहा करे। भाई थारा मूसा मूसा राजी हो ने, तो बात करियो। तो तम बाळक जरूर सो, तमने बतावांगे, आगे करोगे तो सीखोगे के म्हारे तै। हाँ, या तो सही है। हैं? तो ठीक सै, 5000 रुपये कहो तो। वो पाँच पहले दे और अपना मन पसंद ले ले, एक दूसरे का तो स्वाद देखो ने, हाँ। कहा करे। और फिर तमने पसंद आवे आजकल के। हाँ, न्यू करियो फिर। वो सुनार धोरै चले जाइयो। एक तो पजेबां की जोड़ी, एक चुटकी और एक नाक की। भाभी। और ये पांच टूम करवाणी छोरी की। ये तो बात सही है, फिर गेली चाल पड़ी, तेनू मैं एकला भी ना जाऊं। यो ते भाई, ठीक है, मन्ने न्यू कह पजेब भी, बाली भी, या घणी स्याणी सै। ना, फिर भी तो आप भी चाल पड़ियो ने। आपके बिना के है? मेरी सुण, जितने पीसे लागेंगे ना, उतने मैं आपे दिवा दूंगी। तू तेरी पसंद के लिए, ये आजकल वाला फैशन का तन्ने बेरा सै। मैं ल्याऊंगी पुराने, वो कोई बिस्कुट की ल्या दी, फलाण ल्या दी, तन्ने बेरा है बेबे। मैं तो ये टूम टामां का लुगाइयां ने बेरा सै, दाम चली जी, चाहे वैसे पैसे ले जी और ले आइयो। ले कर ले तो ठीक सै, ना मानना तो आप ही चाल पड़ां बात। ठीक सै जीजी, आपां चालां। सही बात है, पीढ़ी दे दियो। और हमने तो लिया है पसंद की। और 21 सूट मंगाए सैं ना, मतलब दुराणी जिठाणियां के। और 21, पाँच तो कम्बल और 20 पैंट बुशर्ट। भाभी, जितने लाग गए ना, आज हाँ। बताई है, किसके देने हैं, किसके नहीं। इस तै न्यारा अपना किमे जुगाड़ सै ना, तो अपनी रोज की खर्ची अपने देख लियो, के करना। ऊँ ही दिखे सै, थाली में तम 21,000 घाल लोगे ना, तो न्यू लगा ले 50,000 तो ऊपर के लाग जाएंगे। और मानने में 21-21 आओगे। हाँ, लागे सा। हाँ, कहने में तो 21,000 आओगे। और जीजी, गाड़ी घोड़ा खर्चा, हाँ, बताओ। और रिश्तेदार भी। हाँ, ये लाग कि मैं न्यू थोड़ी ना अकेले जावांगे, दे आवांगे। तो न्यू ला ले यो एस्टिमेट सा बढ़ा के, तेरा भाई बतावै था, न्यू कहता लाख एक का खर्चा सै। तो भाभी जितने लग गए ना, हाँ। ते लगाना तैयार रहा, पर बात खातर नाटा कोनी दे, राजी ना, न्यू कहा करे हैं, भात तो उस घरां भरया जा रहा, जिस घरां भले भगवान उतरे है। और? हैं? छोरी ने जितना भी देंगे ना, उसतै तो कई गुणा फालतू मालिक दिया करे। हैं, कोई निरभागो ना, वो माथा ठणकाया करे। हाँ, या तो सही, ना भगवान जा तो सब क्या ही। और दी ध्यानी घर में नहीं हो है, तो वो घर क्यों जाणो? अरे जीजी, तू एक बात बता, हाँ। तन्ने सूट सिमवाए के ना सिमवाए? ए, मेरा के, मैं बुड्ढी सूं, गांठ कोनी, तू तो बात में जागी, मैं कैसे ती जांगी, नहीं बता तू। चाल पड़ी, आजकल तो सब जावै सै। तू भी सूट सिमवा ले। मेरी सुन। आदमी बूढ़ा हो सै, दिल बूढ़ा कोनी होंदा। मेरी सुन दिल की, बहू आ रही सै, अच्छे बहू जांगी, तेरे भतीजे जांगे, बेटे जांगे, या जागी, सो तेरे लागे मैं घर संभालूंगी। ठीक सै ने? हमने घर भी चाहिए के? और के? बात में टाबर राचा माचा करें सैं। ठीक सै, फिर एक काम करां, काल चाल पड़ांगे, ठीक सै ना? हाँ, तड़के चाल पड़ांगे। रुपये दे दियो। ठीक सै, पैसे ले जी, अलमारी में धरे, काल ले जा। न्यू कह रुपये दे दियो, या ही बाण सै अपणी तो, रुपये दे दियो। और हाँ, सही बात। हमने के चाहिए, हमने रुपये चाहिए। अरे मन्ने न्यू कह पैसे दे दी, किते माँ इस पे मांगने पड़े सै। हाँ, या बात जहाँ जी ले मन पैसे दी ले, वो ले आऊं। या बात तो देखो, हम तो रुखाळी सां पीसां की। क्यों मांगे तो हमने ल्या दो, हम ही बोच के धर द्यां, और बरतणे हो 10 रुपये, जब तमने पूछण जावां। और? हाँ, पैसे तो हाथ में सै, हम तो लक्ष्मी का अवतार सो। बताऊं स्याणा, आप तो जो लुगाई पीसे बरते है ना, ना तो बरकत होवे, अर ना घर में फिर लुगाई की इज्जत हो, या पक्की बात हो। उसमें इज्जत दोनों साइड तै बनी रहे। इब तमने न्यू बेरा है, इतने पीसे मांग के लेगी सै, अर ये खर्च के ल्याऊंगी, अर उल्टे बचेंगे वो तमने आगे दे द्यां। तो उसमें थारी भी इज्जत बनी रहेगी, म्हारी भी बनी रहेगी। अर काम तो देखो आए बस पीसा तो पीसा चालेगा। और न्यू फ्री फंड में कड़े तै चालेगा। फ्री फंड में के चाल रहा था। चाय बना ल्यूं के आप ताईं? देख ले भाभी, पी ले, बना लिया। चाय के खातर सारा दिन त्यार बैठे रहो सो। आए। है ना? तेरी आदत कोन जाया है, नहीं, त्यार बैठे रहो सो। और इसने कदे चाय दे दो, उनको वो सब बना लिया। तो चाय की दो घूंट से बता। लाडू, बेसन के कुकर बनाए थे, वो भी ल्या दी, भाभी खा लेगी। क्या? ठीक सै, तो मैं ले आऊं, ठीक है ना? वो काल बनाए थे ना, घी का कुकर, पीस पास के कुकर, मन्ने तो बेरा। या उसमें घी में सेक के बनाया करे। पाट सी हो रही है, मत नाटूंगा। मैं तो खुश हूँ। अच्छी बात है, पाट सी हो रही है तो। और देख देख के जल जल के साकल सी हो जाए, उसका के कर ले? ना जला तो कोनी भाभी, फिर? आदमी देख के राजी हो जाए। हाँ, बस तो जिद्दे मोटी हो रही अगली। अर मैं तो न्यू कहूँ सूं, इसी जोड़ी बनाई राखो भगवान थारी, खूब प्यार प्रेम करो सो। मैं तो आऊँ जद कुण से एक माथे सर कोनी देखूं और कुण से तम छो में कोनी आओ शरीफ। ना भाभी, देख, आ तो ठीक सै, नो कोई वो कोनी, आप लड़ मिल के सुते ही ला रहा हूँ। ना, ठीक सै। ठीक सै, फिर ना, फिर जाया हम तड़के हैं। ठीक सै। मैं जाऊँ भीतर तो, और के कर लो तम आराम, के करो थे? हाँ, ठा दी, इतनी देर हुई बेचारी। देखी, फिर कितने सुथरे शर्ट हैं। हाँ, या शॉपिंग करती रह जाइए, तन्ने न्यू भी बेरा बाहर के चल रहा सै। के चल रहा है? भात की तैयारी हो रही सै, और तू बड़ी रही है इस फोन में ही। फिर मन्ने के मतलब है, वही रहेगी भात की तैयारी, मन्ने के भात भरना है। ले, अच्छी बात करे है, ब्याह तो अपने घर में आ रहा, हम भात ना भरेंगे तो कौन भात भरेगा? ये जिसने रुपये लगाने हैं ना, वो अपने आप देख लेगा। न्यू बता, या स्वेटर किसी है? काम की बात कहूँ हूँ, उस पर तो ध्यान कोनी, स्वेटर बता दूँ तन्ने अच्छी लागे सै, एक मेरी भी मंगा लिए। रुपये दे दिए, मेरे अकाउंट में गिरवा दिए, ऑनलाइन पेमेंट हो गई इनकी। हे भगवान, कंजूस लुगाई देखी, पर इसते नीचे नीचे। आए, मैं के लेके भाजूंगी? आड़े रहूं हूँ, इसे घर में रहूं सूं, दे दूंगी तेरे रुपये। दुरानी जेठानी का इतना तो फर्ज होता होगा, अगले आपस में बांट ले चीज। के बेरा पाछे नू कह दे तो बढ़िया ना आई। बेबे, तू रहने दे, मैं तो आपे मंगा लूंगी। हाँ। नहीं तेरा जेठ लिया के दे देगा। ले आइए फिर अपनी दुकाना पर तै। दुकाना पे जाओगी, गोडे घसीटती और फिर उल्टी आओगी। हैं? अच्छा। साबे दिन खराब होगा, ये घर नहीं देखे जाएंगे। सही है बेबे, दिमाग तो तेरे में ही है, हम तो इसे बावली बूच रहगे, घिसड़ते हांडा हैं नुए माटी में। तू दुनिया की टेंशन ले ले, बावली बूच रहेगी, और किम्मे बात कोनी। मैं कितना दुनिया की टेंशन ले रही ना, लेन तो लाग रही। मैं तो इस घर की टेंशन ले रही हूँ। एक बात बता, इस घर में चाहे किम्मे बात होती हो, सारिया का तन्ने नू बेरा पाओगा, इब फलाना जिक्रा हो रहा है, इब दकड़ा हो रहा है, तन्ने फलानी बात का बेरा है, मैं कान लगाती ना हांडती कित्ते। कान लगाण आली बात कोनी मंजीता। फिर तेरे आगे किसने बता दी तू? इस घर की बड्डी बहू सूं, माँ ने बताई सै, अर ऊं भी माँ के बाद में जिम्मेदारी तो मन्ने ही संभालनी सै, तो सारे कामां में कहीं भी लिकड़ूंगी, तो आगे जाकर ना जिम्मेवारी पर खड़ी उतरूंगी। ये दो जोड़े हाथ, मेरी ओर तै किसी जिम्मेदारी संभाल, पर मन्ने ना बतावे। अरे तो और किसे ने बताऊं, बहू तो हम दो इस घर की, इब के मैं पड़ोसियां ने जाकर बता फिर मन्ने के करना है, तू नू बता। मेरे बाद में तन्ने भी तो संभालनी पड़ेगी या जिम्मेदारी। मान ले मन्ने काल ने किते जाना पड़ गया, घर ने के एक बात बता, तेरे बाद मैं क्यों संभालूंगी? अच्छा, इसका मतलब तू नू चाहवे है, इब तू बड्डी है, इतने तू संभालेगी, फिर आगे बालक हो जाएंगे, फिर तेरे बहू बेटे बड्डे हो जाएंगे, फिर वह संभालेंगे, मैं नू ही रहूंगी। मन लागे तेरे काना में मैल पड़ रहा सै। मन्ने इब तन्नू कही, जब मन्ने बाहर भीतर जाना पड़ गया, तो कौन संभालेगा पाछे ते घर ने? तू है तो संभालेगी। अरे बालका की बात है, इब तो बालक होए ना है, तू इतनी बड्डी सोच सोचगी के? और सही सोचण लाग रही हूँ या बात तो मैं। एक छोटी सी बात मान के चल, तन्ने बाहर भीतर जाण की मैं तेरी बाट देखी जाऊंगी कि कद या बाहर भीतर जाओगी, जब मेरा घर संभालण का नंबर आओगा। ये फालतू के लालसे है ना, मन्ने ना देवे, अपना संभाल तन्ने जो किमे संभालना है वो। लालसे कोनी, मैं तो तन्ने या कहूँ हूँ, हम बहू हैं इस घर की, और ये जिम्मेदारी हमने ही संभालनी पड़ेगी। माँ कै दिन की सै, बूढ़े हाड हो रहे हैं, बेरा लागे है, सांस कै दिन चाले अर कै दिन ना चाले। मैं के छोरी बन रही हूँ इस घर की, तन्ने दिखती कोनी, वा खा खा पड़ी पड़ी, उसके के होवेगा? हाँ, कै दिन की है, कै दिन की कोनी। किसे टेम बुलवा लो किमे उल्टी बोलेगी, सुलटी ना बोले, कित्ते ना मर रहा बुढ़ंगा डिब्बे। आए, तेरा बोलण का लहजा तो देख ले। क्यों? माँ सै वा अपनी। फिर? बुढ़ंगड़ है। सही बोलण लाग रही हूँ, बुढ़ापा में बुढ़ंगड़ कही जागी और उसने के कहूँ इब मैं? बोलण की तो कत्ती हलाकत कोनी, तना क्यूकर बोली तन्ने जा सै ने। बस तो अपने काम तै काम राख, तू बोल लिया कर राजी उसने खूब। इसा के खाया करे है तू? 24 घंटे मिर्च की ढाला नू चिरमराट सा माचे रहेगा देही में तेरे। जो तू खावे है ना इस घर में, वो ही मैं खाऊं हूँ। और तने एक बात बता दूं, सासू किसे की भली ना होती, के माँ माँ राखे है, किसे दिन धर के मारेगी ना तेरे लात, जब अपने आप बेरा लाग जाएगा। बेबे, लात मारो और चाहे घूंसे मारो, ओटनी पड़ेगी, ठीक सै? तू ए ओटिए तो, मैं ना ओटूं और ना मेरे बस की ओटनी। क्यों? किते फिर ते जी पे लाग गई ना तो मरी पाओगी, के लात ओटूंगी उसकी। देख, कितनी बातां ना मारन लाग रही है। अर सासू ससुरे तो भगवान का रूप होया करे। अक जो अपने घर में बसेरा देवे हैं। न्यू कोनी अक ले न्यूए आके बड़ रहे हैं। फिर के मंदिर में जाने की जरूरत है? इन्ने की पूजा कर लिया कर उरे बैठा के। क्यों शिव जी नुहा के आया करे तड़के तड़के, बाबू ने अर माँ ने बैठा के नुहा दिया करे। देखी ने, शॉपिंग और ना करण दी, खामखा ही उरे चाल के। देख। इसा शॉपिंग में बेबे के लिकड़ रहा है? ए, तू न्यू देख, मेरी वीडियो पे के लाइक आगे। बेबे, ये लाइक लुइक तो तू ए देखे जा, मन्ने तो गृहस्थी संभालनी है। तेरे की ढाला सोशल मीडिया पे मन्ने फेमस ना होना, तू वो बनी रहिए। के चला रही है? इंस्टाग्राम। ओ तो तू भी जावे, पर वा बात है, तने बेरा कोनी चाले क्यूकर है, ना तू किते ना, सारे सांपां की माँ है तू। रहण दे, तेरे लेखा तो मैं तो अनपढ़ सूं, अक मन्ने तो घुटना टेकणा आवे तो वा है सूधी छिपकली, घणे माछर खा, सूधी बण बण दिखाई जा है, पर है मेरे ते भी ऊपरली। और मेरे आगे यो दिखावटी बण्या कोन जावे, के ले उसके आगे उसे मेरा तो काम रह रहा सै, लागी रह तू तेरी जा ना। फिर क्या खातर आई थी माथा मारने, मन्ने के बुलाई थी तू मेरे धोरे? माँ। के करूँ माँ, काम तो करना पड़ेगा। आडा बदल्या उठा के ना। इसका खातर के वो रिक्शा ही ना, फिर इसका खातर के लिया मंगा ले, ठाए ले चालो। अर वा कड़े जा रही है? वो तो भाई घेर में गई सै, टेंशन नहीं लेना। चा बना के ना, नौली मामा घेर में जाऊंगा, बेटा, बता दिया, अच्छा। बना दी, मन्ने कहेगी सै। हाँ। ना, ठीक सै माँ। हाँ। और मेरे तो है ना, हाँ, जुकाम सा हो गया। जुकाम के तो दिन आ रहे बेटा, ये। सवेरे पहले लगा था भैणी। हाँ। अरे, ये महंगी आगी पाइप सी। भैणी तो न्यू करिए तड़के ही सै ने, हाँ। सवेरे मैं कह के इधर का हाँ। हाँ, भात भूत का सामान सुमान की तैयारी करो। अर बाला फोन आता फिर कल ले जाना है के? तड़के कोन जाना, भात तो जाना। अब वो सामान लेना है? सामान लेना चाहिए तड़के, अर बहू ले दिवा देगी कि मैं साड़ी छोड़ी। फिर ये आमीना भी जाऊंगी के? उनका तो बहू आए, मैं तो बूझी कोन, मैं तो उनका तो चाले न्यारे सै, मतलब जितने आदमी घर में सैं ना, उतनी न्यारी न्यारी बात पाओगी। मैं तो तेरे चाची ने, तेरे चाचा ने दोनों ने ही कहा, हमारी ऑटो में ठेकरी लेनी पे, वो तेरे चाचा ने बोला, तू चली जाइए। मैं क्या चली जाऊंगी, इसने घाल दिए कोमल ने। हाँ। ना, फिर हम चले जावांगे दोनों तो, अपना घर ता पहुंच जावांगे। हाँ, तू भी चल लेगी, चल पड़ी तू भी। मैं क्या करूं बेटा, वो सामान लेना है, पीछे ले जी। हाँ, न्यू तो मैं चाचा किन्नू घणा तेज सै। तेज सै वो घणा। हाँ, अपना आप रुपये हो गया, देखा। और के ना, रुपये तो बाबू जोड़ तोड़ करके बता दी थी। लाख एक रुपये लागेंगे, ऊपर बनाई नीचे तो जगह। और फिर न्यू का, मैं कही बुआ का आखिरी ब्याह सै। और के? हाँ, और मैं न्यू कहा थोड़ी दियोड़ा कितने कोई जावे। मैं तो न्यू सोचूं था, बुआ ने तोल दिया तो रे। तोलना नहीं तो बेटा, तुम देख ले, ले मार के ज्यादा लागे, 10-11 हजार रुपये लाग जाएंगे। भाई, 11 लागो ते 12 लागो, थारा जी में सै तो मैं क्यों नाटूं? ये देख, मैं तो कहंदा कोनी, हाँ। ठीक सै, अरे उनकी पूछ लेंगे कि ऐसा कि नहीं। उनने तो वो कड़े जाएंगे, अपने ते न्यारे। मेरी तो सोच ये है। बापू ने कह दूंगी, मैंने कहा कि अपने तो रावण को कैसे बुआ ने तोल के आवांगे आखिरी बात सै। हैं? वो ही तो कहूँ मैं। तेरे बाबू को नाटे तो। अर न्यू लगा ले ना, इब आमीन रह, सोनू रह, एक मैं रह कमाणिया, हाँ। हैं? रुपया की कमी सै। भाई न्यू है, वो तो दोनों भाई आओगे, तू उस लपेड़ा में एक आओगा। कोई बात नहीं, फिर मान लो, अगर जिस तरह 10 हजार रुपये लागे, पाँच तो दूंगा मैं, पाँच वे दे देंगे, कोई बात नहीं। हाँ, न्यू लागे। हाँ। बस, कोई आंट कोन कर दी तेरे जी में सै। भगवान ने अच्छी सुन राखी सै, हाँ, कोई दिक्कत नहीं। आगे भी सुनेगा, भगवान देखे, जो यार नीत रखेगा तो बेटा करोड़ां में खेलेगा। मैं तो यार कहूँ बेटा, यार नीत राखी, किसी धी ध्याणी का दिल ना दुखाइयो ना। चाहे न्यू कहा करो, उधारा पाई लिया के देना पड़े, उसका मान रखा है। ना, मान मून कोई बात कोनी। और फिर मैं तो न्यू कहूँ, बस काल ना बुआ की मैं कहो ना, उसका तो ठीक है, ना करता है, फिर कहे तो जरूर की वा। वा तो बाण सै इसकी, हाँ। वा तो न्यू कहेगी, एक बार तो आऊंदी तो फिर कन्नू कर काटेगी। आप एक बात तो सै, बुआ के बारे में कितना सोच ले, लेकिन लुभै उन्ने कानी है। भाई, उसकी मैं बताऊं क्यों लुभै है? उसने है ना, तेरह ताळी नौ दिवाली बात पाई जाओ। हाँ। उन बातां में जागी वा। और आप ही बतलावां सीधे साधे। हाँ, वा उसने आडी टेढ़ी बात चाहिए बुआ ने तो। कि और की बगड़वास की वा बुलाने वो न्यू थी, दकड़े न्यू थी। उन में न्यू को मैं सासू हाँ, आटे गटिया में ज्यादा रहे, क्यों? उन बुआ में जी लाग गएगा। अपना तो या सविता भी कोनी सी। या कोनी बोलता। हाँ। या बोलना कोनी, अब मेरी दोस्त है। या असल तो हम बैठी हों तो धोरै कोनी बैठे, बस चाय पानी बना के तो भीतर चली जाए। आधी हाण तो मैं तो ना बोलती। और तेरे तो ना बोलती, पर बेटा दबाए बावड़ी बना दी मतलब। और तो सही कहो। क्या की क्या कर लिया ऐसा? आधी हाण तो तेरे तो रोले के रात तू बोल लगी वा। कोनी। बोल लगा तो बोल लगी। मैं तो न्यू कहूंगा ना, जिस तरह के चार बार रोटी ही खाऊंगा, जब एक बार सुनेगी। हाँ, सुत्ता सै। चार बार रोटियां की। फिर ये प्लाट में जाऊं के उसका क्या काम करवा लूंगा। ठीक आ गई, तेरे बात आ जाए। और जब उन भर गया जाए तो अपना कती है। हाँ, तन्ने धरती पानी टेकण दे रहा। मन्ने तो न्यू है, काम धंधा खातर तो मन्ने वा कड़ा कहती। और दो दागे लत्ते लाते इसे रखे, जमा चंट मंट। सही है माँ। और देख ले, तेरे कपड़े के तो प्रेस करके रखे कती। रखे, सारे के रखे भाई। अब यहाँ पर और मतलब मेरा ही सबका हुआ। हाँ। ना सही। ना चाचू तो वो आया पाछा, तू के चा बनाओगी माँ? अपना आप कर लेगी वो। ठीक सै। तै के ल्याओगा, बात में जाएगा कुछ। मैं के ल्याऊं था, मेरे पे तो कपड़े सै ही, पीछे ससुराल गया तो जब तो ल्याया था एक ड्रेस। बेटा, मानिए तो। और के? इसने दुआ ल्याऊंगा, या कहती। और लाचा लूचा वे ना के कहती। इसने तो कोई चाहिए कि मैं इनका घर आ जाना हो, चाहे इसने मतलब कोई अपना ब्याह आ जाओ, जब नई ड्रेस चाहिए। तो बहू सुथरी लग गया ना, तो फिर मैं के डाटूं सूं। फिर न्यू क्यों कहा, नई ड्रेस चाहिए। अच्छा, मैं न्यू कहूँ था, माँ, या मैं बाबू ने पाइप तो मंगवा दी, मेरा बाबू भी पूरा ना चाला गारा सै। क्यों? फैशन में न्यू कहता, ओपन फिटिंग ठीक सै, न्यू लेना अंडरग्राउंड करवाओ फिटिंग। आज कर करवाओ बेटा, तू दो दिन बाद से तू ही कह दे या बात। माँ, ये न्यू है, मतलब ओपन फिटिंग सही हो, मेरा बरगा ही कर ले सुना, और अंडरग्राउंड में बेरा ना पाटे। किम्मी को न्याड़ो मिस्त्री ने बुला के चपड़ी करवा दे, बावला ना हो। आजकल ही से मिस्त्री सै। अच्छा। दिक्कत किते पाओगी, पाड़े किते तो पाओगे। तेरे के दिक्कत सै तो तेरे बाप जी हो जितना तो कहीं जावे सै। और पाछे रे? हाँ। पाछे तू बाप हो जा, तेरे हो जाए औलाद। अच्छा रे, बाप तो तने बनना है, जिम्मेवारी तेरे पे आ गया तो। ना, मैं तो न्यू ही ठीक सूं। और न्यू तो हम भी ठीक थे, तू करता हुआ। आए माँ। हाँ। मैं, मेरा बाबू तो बाबू कहूँ हूँ, जब मैं बाबू ने शर्म नहीं आवे। हाँ। मन्ने तो शर्म आओगी, मैं तो कोई न्यू कह, मेरा हाँ, वो जाऊँ नहीं बाबू तक ये। मैं तो न्यू पूछूं हूँ। तो मैं भी पूछूं। मैं इधर तो माँ कहूँ हूँ, हाँ। तन्ने किसा लागे? मन्ने कसूता लागे भाई। और बोलना है। अच्छा। हैं? अच्छी बात करे। अरे बालक होंदे था तो पहला माँ ही बोल्या करे। हाँ, बापू, ये होनी। ठीक सै वाले, मैं एक बार जाऊँ फिर प्लाट कानी, फिर ले उसका थोड़ा हाथ बटवा दियो। लाग तो गई भाई। हेलो। हाँ। न्यू कुकर घूमे सै, के हो रहा है तेरे? चक्कर तो नहीं आवे तने? ना, मन्ने तो किते ना चक्कर आते। घेर बेरा कोनी, घूमे तो इसे ढाल सै। आगे लिकड़ गई थी, तुम बोल पड़े, न्यू की न्यू घूम गई। अरे तो न्यू भी घूम सके थी, बेरा कोनी भाई, लुगाइयां आंधा मातर है। अच्छा, मैंने वो था। हाँ। वो तो रामफल गया था भिवानी जाना खातर। भिवानी जान खातर? हाँ, तेरे के भिवानी जाना है। के काम है भिवानी? ला बोल। बात आ रहा सिर पे, वो कपड़ा लेने के कह थे। थमने एक बात बेरा है, कोई जरूरत ना है जान की, थारे धोरै घणे रुपये हो रहे हैं के? ले बोल, बोले घणे रुपये की बात होती, इस बंडा समझ दे जाएंगे। क्यों? आपां भिवानी चालांगे, फालतू रुपये और बंडा होंगे, मैं कोना जाण दूं, और ना जाना, और ना मैं जाऊं। ये बावली बात ना लग्या कर एक तो। बावली बात कोनी शाणा, मेरे ते ऊपर का होगे, जो चला गया तो अच्छी बात नहीं होगी। अच्छा, ये मन्ने तेरी मान के चलना पड़ेगा तो है। एक बात बताओ, माँ बाबू चले जाएंगे, ना वा बड्डी रही वा चली जागी, घणा ही वा घर का हेर फेर लेवे थी, के जरूरी है जाना? अपने आप रुपये लगाओगे। हाँ, चले जाइयो बाद में, जब थारा जी करे है तो। तो बाद में कोनी, सामान भी लेके देना पड़ेगा, एकला बाद में जाए क्या होगा? इबे माँ बाबू बैठे सैं, थारे एकले के सिर पे कोनी है जिम्मेदारी। तेरे ने समझाना, ऊंट रेल में बिठाना सै। थारे ती बड्डा थारा भाई रहा, क्या खातर रे? वो भी कहा था मेरे ती, बोला रुपये ले जी लिए ये सामान। हाँ, तो वे रुपये दे देंगे तो चले जियो, और बाकी मेरे साथ ना जाओगे ना तो बढ़िया रहोगे। क्यों फालतू लागे तो वे और गोजती भरने पड़ेंगे। अरे तो 5-7 हजार रुपया लाग गया, के जुल्म हो गया? 5-7 हजार रुपये न्यू ए बने हैं के? ल्याओ मन्ने दे दो, मैं धर लूंगी। क्यों, तन्ने देंदा कोनी मैं रुपये? फिर रुपये दो हो तो काम आओगे, ये तो बरते आओगे जब अपने के काम आओगे। सामान जागा, बुआ के घर ना जागा, अपने के बंड आया? अपने बंड आई सेर मिठाई, उनने ली हांडी जी यो गाल में चक्कर काटते। अरे वो लुगाई, उन दुकाना मिठाई धरी रह सै, मान मान के वो मिठाई समझ गई। पे क्या के मान के वो है, घणा ही लेके आओगे। बुआ सै, भाण ना सै वा थारी। हाँ, फिर जद कहूँ सूं बुआ सै, अर तन्ने भी चालना है। मैं जब तो तमने समझाण लाग रही हूँ, बुआ है, बुआ का इतना ना करया करे, भाण हो ने तो आदमी 10 बे करे। इसका मतलब तो यो है, तू भी कोन चाले भात में? भात में तो चाल पड़ूंगी, भात में चालने ना डाटती। हाँ, पर खर्चा माँ बाबू धोरे लूंगी। तन्ने खर्चा मैं आप दे दूंगा, माँ बाबू ना से दिए, मैं कमाण लाग रहे बे। थारी कौन से गए, मेरे धोरे दी गए, बात तो बराबर है सै। अच्छा, तुम मन्ने पागल लगा रहे हो के? ये भी तेरा मेरी कत्ता करण लागी तू? क्यों? अपना तो अपना ही है, और जो उनकी गोज ते लिकड़ेगा, वो तो दो हिस्सा में बटेगा, ठीक से लिकड़े जाएगा कि मैं तो। एक बात का बेरा बढ़िया लुगाई, तेरा दिमाग दो डंग आगे चाले सै। थारे ती दो डंग आगे चाले है ना, जब मैं थारा घर बसा दूंगी, ना हांडो ही नुए पा के पा बिड़ाते। तू रहण दे मखा, कि मैं कोन दे रहा इन बातां मैं तो रहण दे रही हूँ। मैं न्यू कहूँ, वे 7000 रुपये जो बुआ के नाम के है ना, वे मन्ने दे दियो। स्याणा कते आड़ भीड़ में काम आ जाएंगे, ठा के धर लूंगी, बरतूं कोन्या। तू न्यारे ले लिए उन रुपये, ठीक सै। चाहे बुरा मान, चाहे भला मान, उसमें तो मैं रुपये लगाण कोन दूं। अरे मैं उसमें रुपये लगाऊंगा, और तू ना हटिए। मैं न्यू कहूँ, तम लगा के दिखा दियो और फिर मन्ने ले जाके दिखा दियो, मैं म्हारे घर ना चली जाऊंगी, बता दी है। तू चली जाए क्या नहीं, पर चली जा, कहीं बैठ देखे सै। बड़ा कसूता आदमी, मतलब तन्ने तेरा घर उजड़न का डर कते ना लागता के? मेरी बात सुन, ब्याह रोज रोज कोनी होंदे, और आखिरी बात सै यो, तन्ने बेरा इस बात का। देखो जी, मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ, भात में खर्चा देने की कोई जरूरत ना है। इब्बे अपने ती बड्डे बैठे हैं, जो करण आले हैं, उन पे करवा ल्यो, उनके जीते जी किमे तो फायदा ठा ल्यो। बतेरा फायदा ठा लिया, ये म्हारी उम्र सै माँ बाबू ने कमा के खुआण की, समझ गई? आई बात समझ में? फिर माँ बाबू के धोरे है, वो तो लेण लाग रही हूँ। मैं के बाबू ने नू कहूँ, तू बाबू कुंडी गेर ले, जब कमा के ल्या के दे दे हमने। तो बाबू धोरे कौन सी तिजोरी भरी पड़ी सै? खाली। एक तो वा बड्डे और एक तम, बेरा ने किस माटी के बने हो। ये फलाना काम, मैं आगे रहूंगी, उसने भी क्या का लक्षण कोनी। और एक तमने, ओहो, एक बार कह दो, इसा चौड़ा हो जा है, जुकर इस आदमी ती फालतू कोई भी कोनी, और सब ती फालतू धनराम ने इस सदी दे रखा है। मैं बताऊं सनी, ये सौ का तोड़ की बात, या लुगाइयां की अदला बदली होगी। क्या की अदला बदली होगी? बुआ भात नोतण आई थी, अपने किमे न्यारा ही देखी जा रही है वा। क्यों? बेली तो अपने भी आई थी। फिर बेली अपने आई थी, माँ बाबू ती देखी गई होगी कि थारे ती स्पेशल देखी गई थी किमे? तू एक काम कर, तेरा काम कर ले जा। मैं तो मेरा काम कर रही हूँ, पर जब तू चला गया ना, तो देख लिए, तड़के म्हारे घर ने चालना है, मैं ना जाण दूं कित्ते। के ले थारा घर? मेरे बाबू के आसंग कोना, मिल के आऊंगी। कित्ते गोली कोना आई इसके, जा। मैं न्यू कहूँ, मेरी गैल चाल पड़ियो तड़के। अरे तू चली जाइए, गाड़ी करवा दूंगा और बैठ के आ जाइए। क्यों, जब म्हारे घर ने मोटरसाइकिल खड़ी, मैं गाड़ी का भाड़ा क्यों लगाऊं? तन्ने देणा सै तेरी गोज ते। हाँ, देणा सै। देणा है तेरी गोज ते। आगन होले बेल खराब करेगी। बेसुरी। खारी बातां तो छोड़, मैं न्यू कहूँ सूं, छोरा का जिक्र करया कि नहीं करे दोनों आगे? करया था जिक्र, बरड़ावे थे। अरे भात में तो पीसे लाग जाएंगे, बरड़ाना किसा नु कह है। फिर आज तक उनने के भरोसे थे के, जो हमने जिंदगी भर काम ना करया हो, इब्बी भी कर लेवांगे। राशि हो गया भाई, सबकी मिन्नत दे रहा खास है, न्यू भी कोन्या, हमने तो हमें ताले भीतर रख दियो सबकी मी। ताले भीतर कौन राखे, जो तो आज नौबत आ रही सै, जो इतने बोलण लाग रहे सै। ये उनका ना सावतरी आला छोरा देख राहुल, उछड़ा सै, नु ले मेरी बुआ ने पीसा में तोल दूंगा भात में। ये म्हारे ले देखी से, देखी से जाम हो रही से पैदा। फिर अगले ने फिकर सै रिश्ते नाता की, म्हारे ल्यां ने कोनी, के बेरा सीख्या कोनी के किमे भी इनने। सीख के ना कि ऊपर सीख के आया कर, हमने तो अच्छी बात बताई सै। तो इन बहुआं ने भी किमे अपने घर ने सीख्या होगा, या ये सब कुछ भी हमें सिखावां? किमे तो लेके आंदी होंगी पीहर ते ये भी। नू ने काम धाम करे सै, ये भात मत नू सै ते कम ते कम लाख रुपया बताओ थी भाभी, नू लाख एक तो लाग जाएगा, 50,000 बाटा होंगे और 10-5 हजार तो फालतू भी कुछ होनी चाहिए। नू थोड़ी भाई जमाए जाग न खाली हाथ। स्याणा खाली हाथ तो ना जाया करें, पर इन दोनों बहुआं का तो नू हो रहा सै कि सारी चौधर म्हारा हाथ में आ जावे, पाँव ऊपर न राखना चाहूँ दोनों। चौधर का तो स्याणी पैसे लाग गया करें, और चम्मच नहीं खर्च करके ये राजी कोन्या, फेर नू कह म्हारा पाँव ऊपर होना चाहिए, नू थोड़ी होगा। के बात करण लाग रहे हो उधर? के बात करा थे भाई, तेरी माँ ने बताई थी रे, भात आ रहा सिर पर। बस हमने इसते अलावा और की बातें कोनी की। अच्छा, या छोटी बात सै भाई भात आली। फिर भरियाइयो भात। हाँ, या तो दिखाए थी। हम तो भर के ही आवांगे। थम बताओ, थम के दोगे? जो हमारे पे पुगै वो देवांगे माँ। पुगै ना तो 100 रुपये पकड़ा दे, चालती आणी, तो काम चल जाएगा भाई। बापू किसे रीस कोनी आया करे, तम तो राहुल की रीस कर रहे हो। तो हम किसे पैदा हो गए रे म्हारा, अच्छी बात करे सै। क्यों? वो तो नौकरी लाग रहा सै, तनख्वाह हो 50,000 रुपये। थारे धरती में टिक रहे सै। दाम भी बतेरा कमाओ। एक बात बता माँ, प्राइवेट नौकरी करूँ सूं, 12,000 रुपये तनख्वाह मिले है। प्राइवेट आले भी न्यू सोचा करे कि म्हारी शान बड्डी रहे। तो माए। क्या खातर घर सिर पे ठा रखा है, मैं तो सोऊं थी। हाँ बेबे, तेरी नींद खराब होगी होगी है ना? और माँ, बात बता दो फिर के है? ए न्यू कहूँ सा, बात में कितने पैसे देगा यो? माँ, बात इसी है, मेरे पे तो दो सूट और 100 रुपए कन्यादान के, बस ये दूंगी, फालतू किम्मे ना है। डूब के मर जा, किते पाणी पावै तो तन्नै। तम भी माँ सारा न्यू क्यूकर बोलो, खाओ। और के करां? क्यों? हाँ माँ, एक बात बता, थारे छोरी होई तो वा बात न्यारी थी, बाहण सै बाबू की, बाबू पर आओगा बात। थारी किम्मे कोनी लागती। इतनी लंबी रिश्तेदारी कोनी चाले बाबू। फिर? वो न्यू कह रहा है कि बुआ ऊपर तो पड़ रही सै। बाबू, बाहणा की रिश्तेदारी हो जा है, बुआ का गेम चाल रहा आजकल। तड़कै तू भी बुआ बनेगी फिर, तेरे रिश्ते नाते सारे खत्म हो जाएंगे। बनूंगी तो बुढ़ापे में आ जाऊंगी कि सदा ही भाई ठीक है। देखी जाऊंगी, के देंगे, के तो लेंगे। बाबू म्हारा ब्योंत सा देण लाग रहे, हम नाटां कित सां। या तो न्यू कहा दो सूट 100 रुपये दे दूंगी, और तन्नै न्यू कह किमे कर दूंगा। के कर देगा भाई? न्यू कह दे ना कि 20, 30, 40 हजार रुपया जोटा मारूंगा, जितना कहता सुथरा लागे। बाबू पेडा के लाग रहे, तोड़ के दे दूं तन्नै। म्हारा लाग रहे सै सब किमे। हाँ फिर? बाबू, 50-50 हजार रुपये बुआ के हाथ में लगाओगे तो तड़कै छोरी आ गए तो म्हारा कती घर लुटा दोगे तुमने। ये लिए दिया तो किमे घर कोनी लुट्या करे, ठीक सै। आज धर्म में होया करे। हाँ। घाल दी बाबू 1100 रुपये थाली में, और के तू इधर नाम करवा के आओगा बुआ के? ये रीस 1100 ना घालो ने, टाला कर दो फिर। फिर टाला कर दो ने बाबू, हमने तो करे रखी है। थारी ओड़ की तो टाला ए सै, मैं जाऊंगा भाई। इनके ऊपर मुंह धो रहे हो क्या आप? के चाहो बाबू, तू वा बता दे। न्यू चाहूं सूं, भात में लाख रुपया लगा, कम तै कम है ना, 20-30 मैं लगा दूं कि 20 एक तू दे दे, काम चल जाए। हमने कर्जवान कर दे, तै तो मर जाएगा तड़कै। अच्छा, इस में कितने कर्जवान ना हो भाई। तो लाख रुपये थोड़े हो बापू। तड़कै तू बीमार हो जा, या बीमार हो जा, तू नई रकम लगा दे ठीक करण खातर। और भात खातर रोज बता मैं। सुणा, तू ही बहुत बोल्या होगा। तो कौन सी बोड़िया किमे हो जा ना, दाम डॉक्टर आगे इस तरह पैसे गेर दे, जिस तरह एटीएम गेरया करे। अच्छा बाबू, इब तू याद हुआ करे कि म्हारा किमे हो जा, कति सही राह पे चल रहा है। बेरा नी इनने भी बुढ़ापा में के सीख रखा है, के? राह पर तो हमेशा ही चल रहे हो, है ना? क्यों? ये थारे तै सीखांगे हम। क्यों? कि सही राह पे चालां, गलत राह पे चालां। फिर म्हारे तै क्यों रुपये मांगो हो? तो और किससे मांगांगे? रहंदे कोनी थम इस घर में, खांदे कोनी, पींदे कोनी, के कोनी करते? फिर म्हारे रुपये तो बापू थारे भी होंगे, बतेरा कमाया है, बापू की सारी कमाई कित गई? ये थारा तो घर कोनी तन्ने देवांगे हिसाब। मन्ने हिसाब ना चाहिए माँ, अपना भात अपने आप कर लियो और मेरे आदमी घर की मैं मांगने की जरूरत ना है। ठीक सै, भीतर जाके सो जा तू तो। माँ, छोटी बात खातर क्यों घर में कलेश कर रहे हो तुम? कलेश तो हमने करवा रखे सै। तो म्हारी मान लो माँ, तो हम ही सही बोलां, हमें जिसा ब्योंत का हिसाब तो दिया जा करे। मान राखी सै सारी, म्हारा जो जी करेगा ना, वो करांगे। हमने ठा ली नुकरा ना। भाई, एक काम करियो, चले भी तम ही जाइयो, हम चले जावांगे भाई, तम ना जाइयो। चले जावांगे, म्हारी बाहण बैठी सै। और तेरे छोरी पैदा हो ना, उसका भी ना भरियो किमे भी। कुएं में गेरियो ना छोरी ने। दियो ना ब्याहियो, ठीक सै, न्यू कर लियो। तो हमने थारी चलाणी बाबू, हाँ। हमारी तो कदे मानी नहीं। थारी चलाणी सै, बातां न मारे सै बस, पैसे दे देंगे जोर पड़े सै। तो पैसे कितने दे दे बाबू हमें, न्यू तो बता दे। कड़े गए, ये तो दमन नहीं दे सकता ना। घर में खर्चा कोनी। प्राइवेट फैक्ट्री में लगी भी। तो घर में खर्चा कोनी के? क्या खर्चा दे भाई तू? सारी चीजां में तो म्हारे रुपये लाग गए, तन्ने क्या में खर्चा दे दिया? ना, यो चला रहा घर का काम है। ठीक सै बाबू, तम चला रहे हो बस। तेरे भरोसे मोड़ जोड़ हो गए होंगे। इब इस रामायण ने छोड़ोगे, कोनी छोड़ो? छोड़ राखी सै हमने तो। वा सावित्री ठीक थी मेरी भाभी, न्यू बोली घर में कड़ियाबाजी ना करिए, और बोल्या पीसा देनी जिसा बाहणा उसा कर ली, नहीं काम कर दे सारा। इसी सै औलाद जिसको हो जा, उसे कलिया होया करे घर में। हमने न्यू बेरा सै म्हारी उठा देते मामरे। घेटी में गूठा तो उसे दिन दे देती जिस दिन तू पैदा होया था, ये भी तेरे घेटी में गूठा दूंगी मैं। ठीक सै, अपना बोझ मत दाब दियो जमा। छोरा तो राहुल है, ठीक सै। सुन ली। सुन ली न, के बेरा न के करना, के कोन्या। रोट खा रहे मस्त रह सै। ठीक सै, मेरे बैंक में पड़े सै वे ले जी। ना गाम में भी बतेरे दे दे, किमे मेरे में भी सै, किमे की लाग गए। मैं तो नीची नाड़ करवाऊं कोन्या। जितने चाहे मेरे 50 बांटा हो, चाहे 70 आओ, चाहे लाख आओ, मैं उतने दूंगा। और फालतू लागे तो बेशक फालतू लगाया ये। सही है कि आखिरी बात रह गई। तू आड़े क्यूकर बैठ्या सै? ठीक बैठ्या हूँ भाभी मैं थोड़ा। क्या हो गया? ये आखिरी बात रह रहा सै, सब का रोना पड़ रहा सै, बेरा कोन्या के करके मानेंगे। क्यों, इब के हो गया? वो सै ना तेरी दुरानी, जिंदी चढ़ रही थी तड़के ही। इब के कह दी उसने? बस ठीक सै भाभी, ना ए बूझे, फायदा में रहेगी। तू बताए दे, मैं तो उसकी तो फायदे गाम तै न्यारी बात पाया करे। ये तो होया भी होगा किमे देवर, तू भी आच्छी ढाळ, जलेबी की ढाळ घुमावै सै बात नै। नू कह बोले, तन्नै रुपये ना लगाणे, माँ बाबू आपे लगा लेंगे। फिर सही कहवै सै। बोले, सही कहवै सै। अरे तो माँ बाबू नै कड़ै तै ल्याऊंगे, उन तो तिजोरी कोना भरी। रुपये तो हमने देणे सै मंदर सोनू नै। कितनी तिजोरी भर रहे हो तम? रुपये भात जोगे तो सैं। चोखा भात जोगे सैं, भर द्यो फिर। मैं के एकला भरूंगा? नीं तो वो सोनू चिंगर के खड़ा है, सोनू के वो राहुल चिंगर रहा है, बोले मैं तो बुआ नै तोलूंगा। एक बात बताऊं, आगला तो कमावै सै, वो तो तोलण का के, वो तो सोने में पीली करके खड़ी कर दे। और बता, किसे की रीस थोड़ी होया करै। अर वाए बात सै, जितनी चादर हो उतनी पां पसार ल्यो, नहीं ब्योंत सै तो जाके सूखे पाटड़े पे खड़े हो जाओ, भाई म्हारा ना ब्योंत था, आगे हम तो नुए, कम तै कम बेइज्जती तो ना होवेगी। तो अब एक बात बता, जब घर ना हो, चीज होंदे सुहांदे माणस नाट जाए, उसका के कर ले? इब तेरी लुगाई नाटै तो इसमें मैं क्या भरवा सकूं हूँ उस पे? उसनै नाटे जाण दे, मन्नै करणा सै वो तो करूंगा मैं। हाँ, तो तन्नै जो करणा हो वो तू कर, हमनै जो करणा हम वो करांगे। अर वाए बात सै, माँ बाबू के छाती पर धर के ले जांगे, भात तो भरणा ही है, ना तो गाम में नू कह देंगे, अक यो आखिरी भात रह रहा सै, अर इस्से पर रोणा पड़ रहा है। या तो दिखै सै ही। बस ठीक सै भाभी, रहण दे, के जिक्र सै उन बातां। मन्नै ना तेरी सब तै गंदी आदत याए लाग्या करै, बात नै छेड़ देगा बस, के कर, छोड़ ना भाभी, या तो बात नै छेड़्या मत करै। मैं नू पूछूं था, थम के घालोगे भात में? हम घाल लांगे आड़ै ताजमहल उसकै। हम खान खोद रहे हैं, अक म्हारे धोरै खान दब रही सै, खजाना दब रहा है, अब जो मार के दो चार कस्सियर भर ल्यावांगे तासळा। तो भाभी बूझी सै मन्नै, तैं भी जब उसकी ढाळ सर ना हो, मेरे ख्याल तन्नै उसका जूठा खा लिया। मन्नै तो किसे का जूठा ना खा राख्या, ठीक सै, उसका जूठा तो तू ए खा। भाभी, उसका जूठा खाणा जरूरी सै, मेरा घल जावै तो वो ए खा ल्यूंगा। तो इब तेरी लुगाई है, आराम तै समझा ले, चाहे मार के समझा ले, समझाणी तो तन्नै ही पड़ेगी। अर उस तै नू कह दे, भात सै तो यो तो भरणा ही पड़ेगा, अर भरे तान बाजेगी, नू कोनी हाथ खड़े कर जाएगी कि मेरे बस की ना सै। यो तो गौशाला में चंदा देणा सै, रो अर चाहे इसमें हंसो। हाँ, बस तो मैं भी वाए समझाऊं हूँ तन्नै, भात तो भरणा ही पड़ेगा, नहीं गाल में लिकड़न जोगे ना रहोगे। तू मन्नै समझावै इतने, उसनै समझा दे नै। मेरे धोरै बैठते की साथ है ना, वा तो नाक पे माखी ना बैठण देती, इसी हो रही सै, ठीक है। और 4-5 दिन पहला की बात सै, जब कहूँ थी उसनै, मका ए वो कर लिए, भात भरणा सै, तैयारी त्यूरी कर लिए। हाँ। मेरे बस की ना सै, तम तो नू सोचो हो, अक चौधर तम ए चला ल्यो। इब बता, माँ बड्डी सै, माँ चौधर चलाण लाग री। इब घर में बहू तो मैं ही बड्डी हूँ, माँ के बाद में तो मन्नै ही संभालनी है जिम्मेदारी। इब ये चीज भी नहीं सोच सकती के मैं? भाभी, तेरा हक सै पूरा सोचने का, तू सोच। ना, पर इस बात में भी उसका तो छो उठै सै। अक हाँ, तू तो नू चाहवै है, अक माँ चौधर चलावै इतने तू, माँ की चौधर चालण दे, फिर तू चलाइए चौधर, फिर तेरे बालक हो जाएंगे, फिर वे चौधर चलावेंगे, मैं तो नुए आड़ै पोचा मारती रह जाऊंगी। भाभी, उसका अगर बड्डे स्याणे मन की सोची ना, किसे की ना बण्या करै। रावण नै भी सोची थी कदे, उसके मन की ना बणी, वो अधमौत मारया गया। वाए बात सै, अपणे सह दे दे तो जब नुए मौत आया करै, ठीक सै। अर उसनै सह तू ए दे रहा, जा आगे करके लेवै उसनै अर धमकावै उसनै, तो वा के मान्नै कोनी, नहीं तो नाक कटती गाम में भूंडी कोनी लागेगी। या तो दिखण लाग रही सै मन्नै, अर कटवा के मान्नां ना। क्यों, मन्नै उसतै कही थी, मैं तो चाल्ला कोनी के भात में, बोली मैं कोन जाऊं, बोले तो वो 7000 रुपये मन्नै आड़े दे दे, लहंगा ले आओगा उसका। बता, वो रुपये मांगै सै। उ लहंगे के? हाँ। नु कह तू के पैर कने जाके नोड़ ब्याह में खड़ी होगी। ऊ तो नु कह पाटड़े पे कोन चढ़ो, रू 7000 का उसनै लहंगा दवा दे, रुपये दे दे उसनै। अरे लहंगा कोन लेंदी, नु कह रुपये दे दिए मन्नै में। आ तो उन रुपया नै के धोखेगी वा? बेरा कोन्या के। अगर आ रहा उसका टाइम, छाती पर धर के ले जाएगी उननै। ना लेके जा छाती पर धर के भी, आड़े बळ जाएंगे वे भी, आड़े राख हो लेगी उनकी। आदमी का बहम तो यो ही रहवै है, अक मैं तो बेरा नहीं अपणी गेला के ले जाऊं, पर नू तो ना बेरा ना, चैनिया में जाते के साथ वे डिकड़ा में बळ कै ना राख हो ले सै। समझ में आवै भी किसे कै। ए भाभी, एक काम कर, और बेरा कोनी क्या गला री, तू थोड़ी चाह प्या दे मन्नै। ले ले। घर आए थी, घेर में तो काम करके आई सूं डांगरां का, मैं तो ही मारे बैठ गई थी, मका ले 2 मिनट कमर सीधी हो जाएगी, बैठ जाऊं, पर ना, शांति तो थारा किसे का ना पड़ै, सब नू सोचै हैं कि भाभी कर दे सारा काम है। तो वो बन्नो का के अचार घाल लेगा, एक आधा काम करवा लिया करे, जुड़ जाएगी वा इब तो पहला। कहूंगा ना, वा सर ना होगी, तो सर ना आओगी तो काम कोनी करवावे। तो फिर इतना बड़ा घर सै, रहण दे, ये तो तू रहण दे, घणा पाणी मारण की जरूरत ना सै। हाँ, मन्ने लगा दिया समरसीबल, चाय घूंट मांगी भाभी, प्या दे। तो एक बात बता दे, और के वा एक कप चा की बनाण जोगी कोनी के? ए भाभी, टाल ए कर दूंगा मैं तो पीने की। अर चा पी के ना करेगा के? घाल के नै एक गिलास दूध पी जा, वा कढ़ावणी धरी उड़ै। मैं तो खेत में जाऊं सूं, कोनी प्याऊं थाम कोई सा मन्ने। राम राम भाई, ठीक सो? छोरी तो फोन कर ले, कई दिन हो गए। अरे हो जाओ ना। घाट दिखण लग गया भाई। कड़ै बड़गी रे, फोन भी ना ठा री। चाले पाड़ दिए भाई। हेलो। हाँ, ये क्यां में लाग रही थी छोरी, इतनी हाण लगा दी? बाबू राम राम। राम राम। क्यां बड़ रही थी? क्यां ए में ना बड़ रही बाबू, तू के कदे जीण मरण की बूझै है? क्यों, के हो गया ऐसा? क्या था बाबू, 10 दिन हो गए, सारे घर में बात, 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 बेरा ना बात तै बाहर कोनी लिकड़ते। इब की का बात आ गया? बेरा ना, वा मेरा सुसरा की बाण बूण है, उसके बात सै। अच्छा, ठीक सै, भरते रहेंगे अपने आप, तन्ने के चिंता करनी है। बाबू रुपये मांगे है, अपने आप कोनी भरे। अर एक वो थारा जमाई, तमने इतना सूधा ठुरा राख्या है कि वो इतने रुपये में के जी लिकड़े है, मैं तो रुपये दूंगा, न्यू कह है सूधा ही। क्यों, न्यू के फालतू हो रहे रुपये तेरे धोरै? इबे तेरे माँ बाबू जीण लाग रहे, अपने आप ना भरेंगे वे। बाबू, मन्ने सारी बात कह दी। और एक बात और सुन, मेरा जेठ तो नाटै है रुपये देण नै, वो अगाऊं हाँ भरे है कि मैं तो दूंगा। इनका दिमाग खराब हो रहा है, इन्हें समझा दे, न्यू कह मैं ना देण दूं पैसे। बाबू, मन्ने तो बतेरा समझा दिया, मन्ने तो न्यू भी कह दी, जै तू रुपये देगा तो मैं म्हारे घर नै चली जाऊंगी, न्यू नहीं जा बेशक। अच्छा, इतना फालतू बोल गया? और बाबू, तू के लगा रहा है, तन्ने सूधा लागे है यो? हाँ, ये ब्याह करा जब तक कति सूधा था, कति गऊ बरगा, मका बोले भी कोन्या, बढ़िया छोरी की मौज हो जाएगी, इके ऊपर राज करे जाएगी। ये तो उसका पंख जाम रही है, इसको किधर सूधा रह रहा। फिर तू भी तो मेरी छोरी सै, पंखां नै तू अपने आप कतर देगी, मन्ने बेरा सै। बाबू, पंखां नै तो जब कतर दूं मैं, एक वा मेरी जेठानी और एक वो, दोनों देवर भाभी कति एक से हो रहे हैं। परां तो वा मेरे जेठ कै न्यू डंडा दे राखै है, बात भर, बात भर। बाबू, वा तो ठीक सै, चल कह सुण के भरवा देगी, पर मैं तो नाटूं हूँ, फिर यो क्यों भरे है? तो मन्ने ही धमकाणा पड़ेगा, दिखे फोन करके, न्यू ना मानना यो। और क्या दिखा हमका बताई दे, रुपये के पेड़ां पर लागे सैं बेटा? बाबू, मेरी एकली की ना चालण दे, मन्ने तो मेरे सासू ससुरा तै भी कह दी, दो सूट दे दूंगी, वे भी घणे हैं, 100 रुपये दे दूंगी, और के दे दूंगी उन्हें। और बतेरा, और कितना बात भरया करे, ठीक सै जब ये तो। बाबू, दो सूट भी है ना, 1000-1000 रुपया के, 2000 रुपया के तो सूट हो गए, 100 रुपये फालतू, 2100 रुपये लाग गए, फिर भी मेरे धोरै थे। इतने महंगे क्यां तै ल्यावै थी तू? बावली, संदूक में नहीं पड़े थे? अपने ना रेहड़ी पे तै ले ले, 200-200 रुपये वाले बतेरे। इसतै सस्ते सूट तन्ने मेरे ते दे राखे हैं के, मैं भी तो संदूक में तै काढ़ के दूंगी। अरे जब रेहड़ी वाला तो आता होगा उड़ै, उधर लेके दे दे। अरे वे तेरे खातर बेटा, तू अपनी पसंद की ल्या रही है, तू सिमवा लिए, वे क्या दे उसे? या बात भी सही है बाबू, फिर तो 500 रुपया में सज जाएगी, 200-200 वाले लेके आऊंगी दो सूट। हाँ, बस फालतू खर्चा करने की जरूरत ना सै। अर के मैं एंड करे ना, मन्ने बताई दिए, 2 मिनट लागेगी, मैं जब सूधे कर दूंगा सारयां नै। रहण दे ने बाबू, तू कदे फोन करके भी ना बूझे कि बेटी के करे है। अरे। तू ये सूधे कर दे है। कदे है ना बेटी का आवे जावे तो इनका नू दाब रहे कि हाँ भाई इसका बाबू नू है ना, पर ये तो कति सिर पर का खेल रहे। मेरी सासू तो किसे ने बोलने ना देती। क्यों, पाछली बारी जब आज धमकाए नहीं थे, कई दिन साफ सीधे सीधे नहीं चल रहे थे। बाबू भूल गए ना उन धमकाई बातां ने, कुण याद रखे है, नू बताइयो। ना दिखे वे चीज दोबारा याद दिवानी पड़ेगी इसके। दब्बण की जरूरत नहीं है किसे सुसरे ते, ठीक सै ना, भड़क मत लिए, मैं खड़्या सूं। और बाबू, मैं तो कदी दाब ना मानूं, मैंने तो कह दिया, जिस दिन कोई किमे कहेगा ना, उस दिन बैग ठा के अपने घर ना आ जाऊंगी, मेरे बस की कोनी सुननी किसे की। हाँ, कह दिया ना, फालतू ना सुन, मेरा बाबू जी वैसे ही अपने आप संभाल लेगा, और कोई दिक्कत ना बेटा, घर तेरा सब खुला रहेगा हमेशा, तेरा जी करे जब आइए, अपने आप लाइन पे अपने आप ले दूंगा मैं इन्हें। और घणी बकवास करेंगे सुसरा के ऊपर केस ठुकवा दूंगा ना, पंचायत बैठा दूंगा, फिर इन्हें बेरा पाट जाएगी, के होया करे। हाँ, बेरा ना बाबू, दो, वे है ना, मेरा सासू और मेरे ससुरा और उसके मेरे जेठ के गल में घल रहे थे, तो मैं तो वहीं चली गई। हाँ। जब बोले, कै रुपये दोगे बात के? मैं तो कहा ही, मैं बोली, मैं ना दूं एक भी, ना मेरे धोरै सै। ना, कत्ती बढ़िया करया तन्नै, नुए करणा सै, कत्ती नहीं देणी चौन्नी भी, तेरा बंडण दे के मैं भी। पर बाबू नै समझा दिए फोन करके, जब वो ना मानन तो कति नाश कर देगा करे कराए काम का। कोई बात कोना, टेंशन मत ना ले। अरे मैं तो कहूँ था तेरे ते, तू एकली छोरी सै मेरे, इसने कम ते कम घर जमाई रखे, इस कूणियां तले तो रहे हो। अरे। बाबू, फिर मन्नै थोड़ी नाटी थी, अगले कोनी माने। हाँ, ये तो बात सै। और नहीं तो भी दो बेटे थे, बता के आग लग गई थी। हाँ, जब तो। और अपणे धोरै क्या चीज की कमी सै कोना, पर मानने कोना भाई। कोई बात कोना, तू भड़क ना ले, अपनी तबीयत खराब मत ना करिए, तेरे बीपी कदे सामने फिर न्यू कह बाबू सिर में दर्द हो गया। ठीक है, ना कहूँ। और बाबू काट दे फोन नै, ना किते भीतां का कान लगाई सुनते होंगे, न्यू कहेंगे, देख अपने बाप से भी के के बतावै है। फिर सुन लेंगे, किसे डर लग गया सब ने। हाँ बाबू, तन्नै डर तो कोनी लगता, पर तू आता भी कोनी। ठीक सै, फोन पे करूंगा एक 2-3 हजार रुपये तेरे धोरै, अपना ले आइए किमे खाण पीण का, है। ठीक है बाबू, न्यू बता कद आओगे फिर? मैं बेटा, इब तो थोड़ा खेत बाड़ी में लाग रहा सूं, फिर बाद में करूंगा, आऊंगा तेरे धोरै पक्का, टाइम काढ के। ठीक है बाबू। ठीक सै। पर आगे से आ जियो, कदे घणे दिन लगा दो ना, ये फिर कति करी कराई बातां ना भूल जाऊंगी। ना। ये भी नहीं, थोड़ी घणी याद तो होंगी। कोई ना, तू भड़क मत ना ले, मैं अपने आप आ जाऊंगा। ठीक सै? ठीक है बाबू। ठीक सै बेटा। माँ ठीक सै? हाँ, राजी कत्ती। ठीक है। वो का के बिगड़ना था, पूरी सांड जिसी हो रही है वो तो। हैं? खाए जा सो और के, बैठी रहे। ये वो नौकरी भी लगवा दिया ना, बोले मेरे बस की कोना भैंस भूसा करना। भी आ रही है। साची बाबू, मेरे ते तो ये बात भी ना करती कती। रहण दे, झूठ बोलते। करती है, और मैं तो कदे फोन करूँ ना, जब न्यू और कहेगी कि कोई ना, मैं तो न्यू सोची तेरे बाबू ने बात कर ली होंगी, थारी बाबू बेटियां की बढ़िया बणे है। मेरे ते तो न्यू बोली कि मैं रोज बतला लूँ एक बात अपनी छोरी गेल। अरे बाबू, तन्नै बेरा कोनी कितनी झूठी है, नरी झूठ बोली जा है। आज मेरी सासू की सही खाल तारूंगा मैं, मैं बताऊंगा उसने, घणा ऊपर न मुंह हो रहा सुबह। ठीक सै बाबू, शाम नै फोन करके बात करवा दी माँ की। ठीक सै तो, ठीक सै बेटा। ठीक सै बाबू। अच्छा। शुक्र है, समझ में जबान हो रही है, समझा के ताणे पड़ेंगे। टूट गई, आज ले गया था बाबू छो मोरा। राम राम, राम राम, राम। ठीक सो के? ठीक सां भाई, के देखा था? यो आज ले गया था, अरे यो नुकसान कर लिया, मेरे ला बाबू छो मा होगा। मैं तेरा बाबू साची छो मा होगा, तन्ने ये कदे बग्गी तो चलाई कोन, तू तो गाड़ी चलावै सै। गाड़ी तो चलाऊं, न्यू है एक आधे बार ये पहला तो जोड़ लिया करता इन्ना मैं। भाई, बाण छूट गई बर बर करण की, हैं? ये तो पी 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 करे सै। याद तो सही। याद सै। मैं तो तेरे धोरै आऊं था बेटा, एक बार। मेरे धोरै? और? के काम हो गया? तो तन्ने बेरा सै यो भाई, सिर पर भात आ रहा सै, और ये दोनों भाई ने बता दी मन्ने भाई, दोनों दोनों छड़ा सै। फिर घर में चला चाचा, घर में बैठ के बात कर ले। ना, घर ना, मन्ने उसते भी जाके आणा सै, एक बार पाणी की पूछ के आणी सै। बैठ जा, की बात कोन्या है, बात या सै राहुल, दोनों टाबरां तै मन्ने भात आगे जी कर करया, छात में लिकड़न लाग गए। न्यू बोले हम ताना कोन देवां, म्हारे भाम चाहे भर चाहे ना भर। चाचा, ये तो गलत बात है भाई यार की। अरे मन्ने तो उनतै कही थी, अगर मका कोई बात कोनी भाई, जिसा हो ना उसा तो कर सको हो। या तो सही है, फिर राहुल है, लाख एक रुपये तेरी माँ बतावै थी लाग जाएंगे, तो 20 एक हजार रुपये तो मेरे खाते में से कढवा ल्याऊंगा, 30 एक हजार मैं ब्याज नै ल्याऊंगा काम में तै, भाई बात आज काम चलावांगे। चाचा, मेरी बात सुन, दुख पाने की जरूरत ना है। मैं रह यार, क्या तेरे पीठा हुआ किसे पे, कोई बात कोनी। अगर 20,000 भी ना हो ना, कोई दिक्कत कोनी, मैं कर आऊंगा सारा। थम गैली तो चाल पड़ोगे? बेटा, गैली तो चाल आएंगे, फिर तू वो तेरे लिए भी देगा, तेरे भी बालक सै, घर सै, सारे तेरे ऊपर जड़ दिया। देख, नू लगा ले, भाण बेटी का दिया होड़ा ना, कित्ते कोन जाया करे, हैं? इस बात ने तो समझते होगे थम, ये बात भी थामे सिखाया करते मेरे ते तो। अरे दुख तो इसा हुआ है, देख, बाहर ले नाचे सै, और तू नू कह चाचा ब्याज ने पैसे ना लिए, मैं लगा दूंगा सारे। बता, बात का रोला क्यों खामखा वो करण लाग रहे हैं कि मैं दिक्कत कोनी चाचा, मैं कर दूंगा, ठीक सै। अब मेरे लिए माता ही बात कर लेगा, और तो क्या करूं? भाई वो तो ठीक सै, फिर नू है भाई, पाती तो बराबर है आखिर है। या बात सै बराबर के सारे लगांदे हैं, हमने देखे मन्ने भी। कोई बात कोनी, जितना अपना पा पुगैगा ना, आप उतना कर ले चाचा, कोई मैं दिक्कत तो कोनी। नू कर लिए तो, हाँ। वो किमी दो अधवाड़े सै ना सड़क का सारा। हाँ। इब का फिर तू ही बोली तो थोड़ी घणी साथ देगा ना भाई। इसी की मैं बात कोनी। भाई वो तो मन और किसी थम के दूसरे हो, नू बताओ ना, सो तो अपने, अरे एक क्या तो खून होगा अपना। अरे सै तो सरी, फिर राहुल दे शर्म सी आवै सै भाई, देख, सारी उम्र हमने काट दी काम कर करके न, इब भी हाथ पसारा ना, माड़ी मन सा दुखै सै। ना, मन ना दुखाओ, ठीक है? अर कोई बात कोनी, सारे काम बढ़िया होंगे। अर ले एक बार फेर बात कर लूंगा मैं। बात कर लिए भाई। मेरी काकी के कहे? काकी तो नू ली, वो आप ही पीछे हटां कोन्या, जो कितने लागेंगे ना, इतने लगावांगे, छोरी लिया दे तो आदमी का कड़ा दिया जा। ये वाए तो कहूँ मैं, कोई बात कोनी। उसने तो कोन कही किमे भी। मैं तो नू सोचूंगा, एक महीना की तनख्वाह और कोनी आई थी। और तो क्या होता? भाई, तेरे तो नू समझ ले, भगवान की दात है, समुंदर सै पी जाएगा। एक बाल्टी पाणी भर ले, किमे ना घटे भाई दे। ना, इसी की भगवान अच्छी तेरी तनख्वाह सै। होता, छोड़ इन बातां ने तो, फिर ही वो कपड़े कापड़े भी आ गए, हैं? फिर ये परसों सवेरे चालोगे कि फिर दिन में से चालोगे? बदे गाड़ी गुड्डी मन्ने तो बेरा कोन, राहुल गाड़ी गुड्डी कर ली। गाड़ी गुड्डी सारी चीज कर लियो, दो गाड़ी कर लेंगे। हाँ, दो कर ली दो। अर उन्हां नू है करी तेरे भाइयां ना, घणा ना झकझक करिए। एक बार टोक लिए, नू कहते तो हम ना दियो भाई, मत ही बूंदा बोल लो। मैं मेरे लिए माँ ने भेज के देख लूंगा। पड़ोसी नू सोचेंगे, आखिरी का बात सै, सुसरे कट कट के मरण लाग रही। या बात तो सही कह बेटा, ये मैं तन्ने कहूँ सूं, या लोग हंसाई ना होण दिए, एक बार टोक लिए, तैयार होंगे तो ठीक सै, ना भी चाल पड़ांगे, ठीक सै। कोई बात कोनी, नू आखिरी है यो, हैं, अपना कर आवांगे सुथरी। तो ये बात तेरी बदली बदली तू नू बताओ थी, कड़ा ही होगी कोनी? ना, ये तो बहनी थे, अरे फिर रोहतक की गए हैं। फिर रोहतक भी लो, ऐसा अपना तो दूर तो सै कोन्या। हाँ, इतना भैणी पड़ा है, इतना रोहतक पड़ा है। रोहतक सै, रोहतक भी ठीक सै भाई। अपना देख लें कि बात बनेगी तो ठीक सै ना, फिर देखा है। नू है, जिस तरह ये बदली होगी ना, 10-5 हजार और बढ़ जाए। अरे फिर तो ठीक सै, फिर तो इतना ही भाड़ा लग जाएगा। अरे भाड़ा के तेल लगेगा भाई, तो गाड़ी में जाना सै। हाँ, तो फिर वही बात होगी ना। और इब गाम के जा कई पे बहनी, तो गाड़ी में तू बैठा ले जा, 7 बजे जा जी। अरे मैं सब नू कह दे, हाँ भाई, सबके बाग नौकरी लागनी चाहिए कि एक साधन आओ सै ना, उसमें सुविधाएं हो सै। अरे मैं तो नू कहूँ था, चलो कोई बात नहीं, ना तो छोड़ो, यो सतीश किले बोले हमारे लिए भी अगली बार। फिर तू कोनी को छोड़ोगी? नहीं, कोनी, मेरा बाबू तो ही नाट गया, मैं तो मगा कोनी हो रही खेती खाती, अपना ठीक सै यो ही कर ले। मैं उन्हें कह दूंगा भाई, खेती तो मेरे पर भी सी बना सै। घर ने तो आ तो जाऊं मैं, फिर मैं उन भाभी हारी की मारी, फिर मगा चल छोड़ रहण दे, खामखा उरे रोला माचागा। हाँ भाई, या बात तो सही कह सै। म्हारा घर ना बताइए तीसरे तेली कौन। अर नू ना मेरा खून एक के बड़ा है यो। अरे भाई, इसकी न, ये लुगाइयां ना, नहीं ना, कोने ज्ञान इतना। इन तो गुद्दी तड़ा मत सही कर तन बेरा है। लुगाई तो। और चल ठीक सै बेटा, हाँ। और कोई बात नहीं। चाल पड़ांगे बखत है। ठीक सै, परसों का काम सही करे, हाँ। यार, खामखा क्यों अड़े? वो माला मूला की ध्यान रखियो, कोई वो माला मूला याद कोनी आया कर। इस बेल के भी सारे फूल खराब हो जा हैं, एक भी घिया ना लागती। फुल्लां में के करे बेटा, इस टाइम हाथ कोन मारया करे फुल्लां में। आए ताई, नू देखूं थी। देख, देख, बेल पर देख दिया। ना, नू देखूं थी, घिया लाग रही है के। अच्छा ही। बैठ जाओ। डंडी लिया कर बेटा, सदा सुहागण हो, दूधा नहाओ, पुत्रा फलो। बैठ जा। तेरी सासू के करे है? ताई, मेरी सासू तो बाहर नहीं जा रही होगी। हाँ, निशा कड़ गई? निशा भीतर ना होगी। बोल उसने। निशा ए। आई। आवे सै ताई। हाँ। बताओ, किमे काम था के? ए, काम तो ही बेरा है सै तन्ने अपने बात का, और यार, इस्तेमाल तू के काम होगा? काम में तो जमा जोते पड़े सा, कोनी? या तो सही ताई। और के? कर ली होंगी फिर तैयारी त्यूरी? और तैयारी त्यूरी तो कर ली, मैं तमने कहना आई सो तम। अच्छा, ताई आ रही, ताई। हाँ, राम राम। राम राम बेटा, राम राम। तेरे पा दाबूं। ले भाई, सदा सुहागण हो, दूधा नहाओ, पुत्रा फलो, कमाई बरकत और थारी जोड़ी बनी रखे, तेरे भाई भतीजे जीवो और अन्न धन के भंडार भरो। बैठ जा बेटा, बैठ जा। ये चाय बना ले। ये चाय तो पाछे बना दिए। एक कप और। ए न्यू को थी। मैं तार लूंगी पर। ये क्यूकर करोगे? कुड़सी कुड़सी जागी तड़के। ताई, मैं तो जा कोनी। हाँ बेटा, हाँ। बहू जांदी सुथरी लाग्या करे, दोनों तम जाइयो। अर तेरे सासू ने कही थी मैं, तेरे सासू चली जाएगी, कोमल। फिर घर ने भी तो कोई संभालना चाहिए। राहुल वाली बहू चली जाएगी, मैं रही रे। मेरी आसंग कोनी। मैं रही घर संभालना, दोनों घर मैं आप संभाल दूंगी, राहुल की बहू भी जागी। फिर तम भी चले जाइयो। बावड़ी बेटी एक ने तो चाहिए, मैं तो सारे में बडेरी रहेगी। तो हाँ, तम तो सारी छोटी छोटी सो, बडेरी कौन जा। आए ताई, एक बात बताओ। हाँ। बुआ की तो भाभी तम है सो, तम जाए आइयो, और हम दोनों बाहण रह जाएंगे। मेरी तो आसंग कोना, और या बेरा न मने क्यों नाटे है? मेरी बेरा सुन। क्यों कोनी नाटन न के हो रहा सै? मेरी सुने। अकेली छोड़ी जा सके। भाभी सुने तो भाई भतीजा ही बाट देख्या करे बुआ, समझी ने? मेरे भतीजा ही बुआ आऊंगी, मेरे भतीजे आऊंगे। ननद की भी बाट देखेगी, भाभी की भी बाट देखेगी। हाँ, तो देखे तो वो तो बात सही बताओ, मैं तमी चाचड़ी ना जोड़ो, मने पहली बात बताओ कौन सी कौन सी सै। वो ताई आजकल नू कह करी, हाँ। भाई भतीजा का थाना छोड़ो रे बुआ आना जाना, तो भाई भतीजे सुथरी बोली है, तो कसरे कौन छोड़ी तन तो। ताई, मैं तो बताऊं सो। और ना कह दिए किसे आगे, बेइज्जती करवाओगी म्हारी। किसे आगे कोना कह। आना जाना तड़के बुआ तमने भी होना सै। लपर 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 जीभ नुए चाले जाया करे, या तो नु देखे कोनी कौन बैठ्या और कौन बात उरे न्यू सै, मेरी सुणी बे, जो सामान था ने वो सारा मंगा दिया मन्ने, अर पीसे दे दिए तेरे ससुरे ने बडोड़े ने, खिन्नू धोरै लिए कोनी सै। अर ये बात दे पीसे देने पड़ेंगे। अम्बा लागे कोनी, लागेंगे थारे आधे, जमीन कोनी ले रहे आधे। अच्छा। तू खूब स्याणी। कितना खर्चा लग गया फिर? खर्चा मतलब लाख का आ गया सामान। हाँ। और ऊपर जो घालांगे ने, वह पीसे सै न्यारे। तो ये सामान सून तो मंगा दिया, थारे तो नगद सै ने, वो तेरे सासू ताम बतला लियो बेटा। वो थाली में घालण आले और ऊपर दे पीसे लग गए ना, वो 50-60 हजार थारे धोरै होंगे। ले चालियो। म्हारे धोरै कितने आओ? थारा तो के न्यारा सै, तब तो तीनों एक सो भाई, के न्यारी थोड़ी कितने घालोगे तब? ये तो बतला लिए 21,000 कह सै। फिर मैं तो न्यू कहूँ, राहुल न्यू कहता, बुआ ने तोल के आवांगे, आखिरी बात सै। फिर मैं तोल लियो ही पे तो भाई भतीजा ही लार लाग रही सै। एक बात बता। हाँ। तोलण में के लोग दिखावा करणा, अपणा जितना ब्योंत सै उतना ही काम करके। हाय बे, इतना हथेली टिक रही सै थारी। हाँ भी देख रे, राहुल एक चकमानिया। सामान आ गया। हैं, और के क्या करे, और 50-60 हजार का तो ऊपर तक खर्चा हो जाएगा। और सारी बहू अगर हम जान लाग गए, तो खर्चा तो सही, गाड़ी का किराया भाड़ा सारा ही लागेगा। बेटी, दिन घड़ी दिन भाग, ब्याह मंडदे अच्छे और बात आउन दे अच्छे। और भाई भतीजा ने यूं कदे नहीं सोचना चाहिए छोरी ने देण खातर। मैं तो जा कोना, ना तो मैं लत्ते लत्ते लेके आई, और मेरी ऊ ब्याह संग कोना। तू चली जाइए, तन्ने जाणा हो तो। तेरी तो हमेशा ही ना हाय, तेरे चा कोनी ब्याह का, उड़न बालकां तो चा चढ़्या करे सै। ताई, चा तो बतेरा है, पर के करूँ, आसंग कोना कती भी। क्यों आसंग ने के ढीमरा पाक गया तेरे? आए, आड़ै बगड़ में का नुए कूदती हांडे जागी, ई बासन ने तेरा के हो रहा? झूठ बोलण लाग रही है? सही कहूँ हूँ। माँ पे पूछ लीजिए। ए तो तभी चाचड़ी ना जोड़ो, मेरी बात की समाधान कर लो, पीसे की तैयारी धरे सै, ना धरे तो थारे बैंक बैंक में तै ल्याणे हो तो ले आइयो पत्तर कहीं के दे। देख, ऊपर दात कर दो, बेइज्जती हो जाए। हाँ। बैंक में तो म्हारे धोरै सै कोनी। हाँ। ठीक सै। अरे इसका मैं कह कोनी सकती भाई इनके खाते में सै कि ना सै। हाँ। मैं अपनी बताऊं हूँ। हाँ। म्हारे तो जितना होया है ना तो किमे तो सामान आ जाएगा, जो थोड़ा बहुत होगा वो दिए जाएंगे। हाँ। बाकी इसतै पूछ लो। मैं के पूछ ल्यूं, मैं तमने बता दी, थारा के न्यारपण थोड़ा ऐसा है। थारा बेटा। मैं न्यारी न्यारी पूछूं। बड्डी हो। ये तो मन की तो बेटा, बात दोनों की लोगे। मन की थारी दोनों ही ले ली। तभी भी हाथ तले घिसो। इबे देवर सै मेरा और देवरानी सै करण आली। सही। ठीक सै ने? तमने बेरा ही सै कि थारा बेटा कमावै सै, वो माँ बापू के हाथ में दे है। हाँ, तो और ये न्यारी ना तो तू के न्यारी सै बेटा, अर या के न्यारी सै। बस वाए बात सै, 15-20 हजार होंगे म्हारे धोरै तो, और तो कोनी। इब तो देखो तमने करना पड़ेगा। और रही तोलण वाली बात है, तो देख फिर वो खामखा खर्चा ही बढ़ेगा। तू तो बावली रह गई है, वो उतर के तेरे भाई भतीजे तन्ने तोलण आवैं, तेरे किसा चा चढ़े। ए ताई, या तो बाद की बात सै, जावांगे कि ना जावांगे, बाकी जो बात थी वा बता दी, रपिये तो म्हारे धोरै सै कोनी। न्यू सै बेटा, वो 15-20 हजार सै ने, वो तू तो दे दे बन लिया, अर किमे तेरे सासू धोरै होंगे। ए ताई, हाँ। आठन्नी भी कोना, जब तेरे ते साफ नू कहण लाग रहे, हम रपिये दे ली राखते कोन तो कितने दे द्यां? अर वे 15-20 हजार रुपये मैं मेरे बाबू की कहूँ सूं, जितना लगा दिया वो उसने लगाया, म्हारे धोरै ना। अर हूँ भी, मन्ने तो तेरे ते पहला ही बता दी थी, मेरा तो जी करता कोनी जाण ने, अर ना मैं जा। किसी लुगाई सो है तमी। तने घणी मीठी बोल के घणी राजी होणा हो के, साफ जवाब दे दे ताई, ना जावां ताई ने, 1 घंटा हो गया दारे लगाती। ए, न्यू ही बात। जबरदस्ती हाँ भरवाण खातर बैठी है ताई, तो इब नू कह दूंगा कि ना, मेरी सुन लो कान खोल के बात ही बे। ये लप्पर लप्पर जबान मन्ने भी लाणी आवै सै, समझ गई ने? यो फोकट का खाया सै। अरे पट का ना मेरा बात हम भर आओगे एकले। एक अठन्नी भी कोन लिया और बोल। तू नू कह सै 15-20 मेरे बाबू धोरै सै, वा भी राखो तमी। 4 आने ना दियो। और जद जाणूंगी मेरी लाडली हो, वा बाला आड़ै खड़ी होगी। और तीसरा हिस्सा मांगेगी। किल्ले 15 सै अगले बाप के, किल्ले 5 लेगी। और बोलिए लाडली। हैं? ये करूंगी काम पहली। हाँ, यो काम करिए, हाँ। बात बाद में भरिए, हाँ, फिर पहले किल्ले उल्टे दे देंगे हम तो। हाँ, किल्ले उल्टे तमी के दे दोगे? बात तो बाद में भरया जाएगा। अगली ले लेगी, यो काम मैं कर दूंगी तेरी जबान में देख के। कह दी, स्याणी ले ले तेरे किल्ले। और यो बात भर दिया हम ए ताई, तेरे। ठीक सै जा कर लिए। तने तो सदा ये पार्टी वाले करवाए हैं, और करना भी क्या आवे है? ए, चेबड़ी बरगा थोबड़ आली, मुंह संभाल के बात करिए ना, मेरे तै खतरनाक लुगाई भी नहीं मिलेगी तने। वो तो ताई तेरी आंख्यां तै बेरा लगन लाग रहा है, आंख्यां ना, ना काढ कदे आड़े कंचे से खंडे फिरे। ए, ताली जिन सो, अच्छा गमजा दे ही मैं। ताई फिर जा ना अपने घर ने, क्या खातर लपोसे लगाण लाग रही है उरे? थोबड़ी फुड़वा लेगी, घर में देवर का सै, मेरे ससुरा सै। हम नुए भाज के बड़ रहेंगे इस घर में। तभी तो भाजोड़ा ते भुंडी सो, तमने इज्जत काय कोनी बेरा? मेरी बात दी द्याणी ने देणा तम ना ने, ए बेद्यो, दीदे पड़ जाएंगे, पड़ जाए तेरे गोडे गार में। छिट्टा दस लियो। दरवाजा खुला पड़ा है, इसे कर दरवाजा तो कुत्ते भीतर बड़ेंगे, जा खोल लूंगी, खोलना हो तो। चल, चल, बाहर ना जाकर बोलिए जो भी तने बोलना है, चल निकल। बहुत सुथरी लागी बेटी, सबने न्यू कहियो, तेरे माँ बाप आवैं ना, उनने भी न्यू कहियो। अर मैं चली जांगी, बावड़ के तेरा पां नी टेकूं। इब भी हमने बुलाई ना थी, एक तो न्योता दे के आए थे, कहा जाता ही म्हारे घर। ना, न्योता देण जोगी कोनी ना तमी। न्योता तो जिद्दे तेरा भूंडिये तै तेरा हो रहा को न्योता दो भी के, न्यू की न्यू जाओगी बेऔलादी। सत्यानाशणो। बहुत बोले है। ये तो है ना, वा बात हो रही है, मान ना मान, मैं तेरा मेहमान है। खामखा उरै आण की भड़की और फिर म्हारे ऊपर दाब जमावै है। हाँ, नू को है, भूंड तो ही ना हो रहा। अरे इसकी अपने आप तो देख। हाँ, इसका तो हो लिए पोता पोती और खुद ने वो एक मकोड़ा जाम राख्या है, या फेर आगी चाली। घणी तो थोड़ी हो जाई, बीसां बरगा एक जाम राख्या सै। लाखां बरगा एक सै, जाता ही तेरे घर ने। और संभाल ले उसने, वो चौड़ा हो रहा जा, बीसां बरगा एक है, रूह घणा बिरल का, इसा आप जिसी है, इसा बरगा जाम दिया। तभी रे, चार चार आंगल की सो, ऑर्डर तो सुनती हाँ मेरे पास। फिर भी 4 आंगल की और चाहे 5 आंगल की हो, थारे कुणबे में तो काबू में ना रहे। ओ, इसका तो लाल इसने 20 बुलंद का जाम रखा है। तू जा ना ताई, क्यों खामखा अड़े? तो कौन दे तुमने कोई? आ, तू बोलण लाग रही, थोड़ा सा के। तू एक खुली थोबड़े ने ठा के या एक खुली सांड छूट रही है सारे गांव में। तो ना कितनी कह ले, पर ना चीगड़ा सा मुंह उठा के ना आड़े बाती मारणा होगी इसमें। म्हारे घर ना आए बिना सरता भी कोनी। या नू सोचे है, दिखा क्यूकर रपिये दे, पर मैं जैसी कह्या करती, इब भी आई ने, मानी ने मेरी बात इब भी तने। ये तो ठीक सही, मान ली तो इब के घाटा हो चल गया। खड़ी हो ले, अरे चली नहीं जाएगी, जो चली गई ना किसी की दाब ते। ये लुगाई के चक्कर में हमारा पतीला उड़ जाएगा। के पानी गेर दे इसमें, दो दिन पहले गेरया था, सूख जाए ना ये। ना, पानी तो गेर दिया मन्ने। अच्छा, आप गए थे, के रहा? गया था मैं तो पैसे मांगण खातर। हैं? राह में फिर राहुल मिल गया। अच्छा। और राहुल बोले, चाचा, क्यों चिंता करे सै, मैं दे दूंगा तन्ने पैसे। बता, यो है बढ़िया बालक तो। अरे मार ले, मार ले तो नपुत्ते सै। वो तो नू भी बोल्या, पैसे भी दे दूंगा, कदे हो तो दे दियो, ना हो तो टाला कर दियो। और बाद में ना भाई भी चाल पड़ेंगे, कोई दिक्कत कोन्या। फिर मैं तो नू बोल्या, भाई दे, मैं तो कहूँ कोन्या, तू कह दी तेरी मानना तो, वो बोल्या, मेरी माँ ने गाल दूंगा फिर। उसकी शर्म कर ले तो चाल पड़ेंगे, बोले अच्छे लागेंगे, पैसे ना दे तो कोई बात कोन्या। चिंता ना करो, 15-15 एक हजार तो मेरे में भी है अकाउंट में, वे भी कढ़वा लेवांगे। बात में चलना, तने बेरा कोनी, डाक सुद्धा ही सा क्या कह लाग जाया करा, लाख तो भी ऊपर लाग जाए, बेरा पाटा है। और अपनी बेटियां का, अपनी बेटियां का तो हाथ ऊपर रखना चाहिए, या तो दबोना थोड़ी ना चाहिए नू। मैं तो नू सोचू हूँ, ये देख हमने भी पढ़ाई लिखाई बालक है, खामखा खर्चा लगाया। कोई फायदा ना होया। के फायदा होया, मार लिया, बोलने का बेरा ना, चालने का बेरा ना। जड़ पैसा का टेम आ जा, ओड़ गिरने खसकेंगे, और जड़ पीछा लेने का काम आ जा, जड़ आंदे हो, और तुम सोचेंगे, बस सारा कुणबा न पलटा, आ मारते दे दो। तो चौधर के ऊपर रहे ना पां इनके। तो इसी वे बहू आगी मारते। इसा नहीं होना चाहिए। मैं तो राहुल है ना, समुद्र लाग्या पीछे बेचारा, हंस हंस के बेचारा आधा तो नू समझ लेना, नरा खून बधा दिया, बात कह के नहीं डाल की। और आधा दुख तो नुए मिट जावे है कि नहीं? तो इसा टाबर भगवान सै वो, नू समझ ले कोई इंसान कोनी, देवता है। नू लिया चाचा, इब मेरी बदली भी रोहतक हो जाएगी, मौज हो जाएगी, बोले 5-10 हजार की बधेंगे। मान ले भाई, अच्छे कर्म आले दे भाई, अच्छे काम बण्या करें भाई। चलो, मैं तो नू कहूँ भगवान तै लद्दो बद्दो खुश रहो। हाँ, या तो सही। फिर त्यारी तुरी कर लिए, तू चल रही है। देखो जी, ये बहू जाऊंगी, जैसे जाती अच्छी लगूंगी मैं भी। ये बहू ना तो तू चाल पड़ी, और के बना तो। नू कह देंगे, बहू तो आई कोन्या, खुद आगे जोड़ा। अरे कह दे, उन्हां का क्या हतर शुभ काम, माँ पिन रामायण गाणी सै, नू कह देंगे भाई, किमे काम धाम सै, पीर चली गई थी, किमे काम सै, बस जापा जुपा का नाम ले दी, तो जापा जा रही सै मार तो। और के बना, क्यों, हाँ, कोनी आई, रूस रही सै। ठीक सै, नू कह दे। बेबे तने नू कह देगी, नू सोचेगी, भाई, नाराज हो, क्यों आया सै, हैं? कुणबा ने नाराज करया, मैं तो बात की टाला कर दे। वा लेण देण की भूखी कोनी, वा तो पहले ही कह सै, भाई जिसा बणन जिसा भाई वा कर दियो, दुख ना पाइयो, मैं तो पाड़ चढ़ जियो दाम बसा के ना। वो छोई ने के बेरा, म्हारे कितने कुपात्र पैदा हो रहे हैं। के करां, राशि हो रही सै, मेरे समझ में ना के कहां करां, के ना। ठीक सै, रुपया का वो गए थे, गांव में गए थे, उनका कह रहे हैं वो टूम टाम ले आई के, वो की मनवानी थी, वो स्यावतरी के लिए गई थी तू? टूम तो मैं ले आई। ठीक सै, मैं तो कहूँ था भाई, माला मूला, माला मूला बोल्या, ताऊ बोल्या, चाचा मैं सब किमे कर लूंगा, तू चिंता ही ना कर, क्या है की, या बात सै। ठीक सै, ठीक सै, फिर चाल पड़ी है। ठीक है। और के, और बात की लत्या खातर कह्या ये गड़िया में, लुगाइयां ने। हाँ, कह, नु वही बात बुझ के दिखा कर हमने बेरा ही डाल के। हाँ, वो तो सही, गाम राम में दिखाना ही पड़ेगा। हाँ जी, बे तो कह्या ये तो ठीक सै। ठीक है जी। सविता ए, सविता। माँ। हाँ बेटा। आगी के? आगी। क्या लग रहे हैं? यो पानी भरया है, चढ़ा दिया टंकी में। हाँ, वो ऊपर टंगी खड़ी है, वो देख। वो और मैं कहूँ लत्ते था, सुखांदी होगी। लत्ते कोनी। तो? मैं नु कहूँ था, मखा के यो ऊपर वा पाइप पकड़ा दी थी। अच्छा। मखा करते तो। ठीक सै। तराई ही करनी पड़ेगी ये तो। नो कहूँ थी। हाँ। कित जा रही थी? अरे कालजा देख पहले मेरा। के हो गया? धक धक करे। के हो गया? उड़ै गई थी तेरे काका के बहुआं नै रोण नै। रोण नै? हाँ रे, के बोलण लाग रही माँ? हाँ, ठीक बोलूं हूँ, त्योहार के दिन है। न्यू कर, पहले तो तू आड़ै बैठ जा। हाँ जी। बेटा, के बताऊं, बताण जोगी बात कोनी। के बात होगी माँ इसी? बात न्यू होगी, मैं न्यू कहण गई थी, मखा बेटी तैयार हो ल्यो तम, कुण कुण जागा। हाँ। अर मैं तेरे ससुरे नै, तेरे सासू नै पहली कह गई थी। हाँ। अर 1 लाख का सामान आया सै, वो तो मखा राहुल ले आया भाई, मखा बाबू दे दिए पीसे। हाँ। ये ऊपर घालांगे पीसे, वो तो चाहिएंगे। या तो बात सही। भाई, इतने तो हमने टोके कोनी। फिर माँ मन्नै तो न्यू कही थी, मखा तू सिर्फ पूछ ही, फिर नाटगी कती सा? नाटगी बतावै सै, बडणी बहू एक बार तो न्यू बोली, म्हारे धोरै तो बीस एक हजार सै, अर वा छोटणी नखरो बेटा नाक नै चढ़ावै सै ऊपर तो माथे पर। न्यू बोली, मत को जान है, अर बीमार सूं या पागल सै, हाँ भर रही। अर बात या उरै ताईं आगी, मन्नै काढी सै गाल बेटा। हाँ। न्यू बोली, म्हारे घर भीतर पां नी टेक देगी। न्यू बोली? बोली बतावै सै, धक्के तो मारे कोनी, कच्ची छोड़ी कोनी। ठीक सै माँ, कोई बात कोनी, आपां भी इसा काम कर देंगे, जिस तरह चाह में तो माखी काढ के फेंक्या करे ना, कोई बात कोनी, यो वाणा निपट जा एक बार। न्यू बोली, कुण तन्नै पीले चावल दिए थे, के करण आई सै आड़ै? मैं बोली, बूझण आई थी। अर मैं बोली, तम तोलोगे ना, थारी छाती पाटै ना, तो राहुल तोल आवैगा, हम तो अठन्नी तो तोल देवांगे, हम के उनका भरोसा सै। वो तो ठीक सै, काका किन्नू का नहीं, आप तो थोड़े लुभा हाँ। फिर मैं न्यू भी बोली, मैं बोली, आसू रात की बाट देखो, तेरा भूंडिये ताईं हो रहा, कौन से न्यू बोली, तन्नै घणा सुथरा चांद जाम या बात तो कहता बोल रही। बड़ती बोली भाई, बोली बहुत भूंडी वा। चल कोई बात ना, मैं तो न्यू कहूँ था, काका खिन्नू ही मिला था मेरे तो, जब तेरे तो बात तो बता ही दी थी मैंने। हाँ, वो तो बता दी थी, तो जिद्दे मैं गई थी। अर वो तो भाई घणी भूंडी बोलगी बेटा। कोई बात कोनी, काका खिन्नू न्यू कह 20,000 रुपये, वो भी मैं तो न्यू कहूँ, काका तू न्यू करे, इन्हें रख ले, हैं, अर कोई ना आपां कर आवांगे। हाँ रे, बहू तो अपने भी सै। या तो किम्मे भी कही हो तो इस बहू ने न्यू और कहती, माँ ये थोड़ी या अपना भूचाल है, इसने क्या कहा, बेरा भी सै। भूचाल क्या तो सै, समझदार सै, अगली राजी हो के न्यू कह माँ, सुथरी सुथरी ये अल्टीवेशन बोले हैं, बोले ये और ले जाइए माँ, माँ ये तू ले जाइए बेटा, तन्नै सुथरे लागे तो। और वह तो दोनों न्यू बैठी सै, जाणे धक्के मार के काढोड़ी है, कुतड़ियां की जो। इसे तो कुर्ते पहरी खड़ी खड़ी देखण लाग रही ना, कोनी सुथरी लागे। आ जा नीचे ना। चांद बरगी। और के? पानी लगाओ यार, ला, थामे कर ले तो। और देखे शकल इसी बनाई बैठी सै, बेखारण भी चोखी होण तो। इसे तो कुर्ते पहरी बैठी है। मैं ये तो कौन जाऊंगा, माथा देख के पहली बेरा पाट गया मन्नै। कोई बात ना माँ। बात मन्नै तो न्यू देख लिया, भगवान भी न्यू चाहवै है, अक भाई यो जो वाणा है ना करेगा बेबे का, हाँ। अक भाई इनने का तो हो बस। मैं एक और बात कही, ये गलत कह दी, अच्छी बात बता, मैं गुस्सा गुस्सा में। मैं बोली, मेरी लाडली हो, खेती बो लियो तमी। 12 किल्ले पाँच आवां सैं, तीन भाण भाई सैं, 15 किल्ले है। अर वा तड़कै जमीन बंडा ली, जन बोली जा तेरे वर्गी देखी सै। कोई बात ना, या भी आके ना, हाँ। वा तो बुआ की मर्जी है, लेके जा के ना लेके जा, आपां तो खुद बुला के ना जमीन देवांगे। हाँ, मैं कह दी ने, जन बोली, तन्नै सारी उम्र ये आड़े टेढ़े करे। मैं बोली, और किमे तो बणा कोनी, आड़े टेढ़े तो ये बात कह तो, इनका खामखा बेईमाना होगा। बणन दे, मेरे क्या बेईमाना इनका न्यू होगा कि ये जब भी आगा करण लाग रहे हैं जमीन की मारी। ना छोरी की जमीन का न्यू लगा ले भाई, बाप के घर आए रहे सो आगे जत्ती ले जाए, उसका वाणा ठाणा नहीं करांगे तो सब कह आओगी भाई, मतलब मैं तो न्यू कहूँ माँ, हाँ। ठीक सै, भगवान ने अपना सुथरा दिन दिखा रखा है, हाँ। कोई दिक्कत कोनी, के तो उसका जिया का नाम करवा देंगे। हाँ। ठीक सै, बुआ की छोरी है तो सै यार। हाँ भाई। तो मैं बताऊं, मैं नाम मैं करवाण कोनी दूं भाई, या मेरी चाल है, वाला मेरी मानना है सारी। हाँ, तो फिर आप बुआ के छोरी का करवा दे नाम। अरे बुआ की छोरी के जमीन नाम बुआ करवाओ कोनी, सी बात की रेडी कोनी दिखत की जवा तीन ताला खातर करया करे, जमीन मन्ने बेरा पहली बता रखी सै, मेरे बडणा भाई मानना है मन्ने, जमीन करवाओगे तेरे नाम आ रही है, दो किल्ले आओगे इनके ढाई ढाई, जदन का नानी याद आ जाओगी, और न्यू भी बेरा पड़ जाएगा, काको और भाई थे। कोई बात ना, फिर आपां ने क्या ना करना। ना, मैं ना, ना, तो कही थी, मैं करके छोड़ूंगी। ना, आपां ने किम्मे कोनी, माँ वे बिराणे हैं, शायद तो अपने आप ही तो समझा के लिया तो ना, किसे की हाय ना लेणी आपां ने। ठीक सै, मेरा तो मन मानता कोनी। कौन सो है? बळती तो का मन नहीं बेरा है। अरे कोई बात कोनी, उन बहुआं तो जवाब मैं दे आऊंगा। हाँ, तू दे दिए। फिर ठीक सै, मन तीनों भाई एक से लागो, मन के बुड्ढे लागे हुए। अरे मेरा मामा का फोन आया था। के कहता? वो छोटना बीमार हो रहा थोड़ा। हाँ? बीमार हो रहा है। अरे, ये खड़े पां के बता दी, मेरे तो पहली नस पाटण हो रही थी। कोई ना, तू फिर चिंता ना फिर न्यू जाए आओ भाई, फेरे जानी मैं। हाँ। छोरी वाले बीच में ना रोड़ा अटकाओ, या ठीक सै मन्ने बता दी। यो तो मैं चला जाऊंगा, तुम न्यू करी, मेरा मामा के जाए फिर एक बार। ये पहली तो कौन कर जाया हूँ। हैं? सच्ची बता, जाना तो दानी वर्गी हो के। हाँ, गलत सै के मेरा तो कैसे फिर मामा का एकदम न्यू बेरा कोनी, न्यू ले खेत में जा रहा था, पसीने है आ गए उसके एकदम। के रह के बीपी वापस हार्ट का होया करे, वो तो ना गया है। तू जाएगी एक बार, ठीक सै, काल चली जाइए, सवेरे तो वार हो रही है। काल तो तुम बाती जाओगे, मैं कोनी जाऊंगी बेटा। तू म्हारे तै पाछे चली जाइए, म्हारे तै पाछे चली जाइए, तन्नै तो सै कोनी अगले बार। तो भाई बात संजो के ना, माँ की जगह मैं बैठी सूं बेटा, सारी थारी तैयारी व्यारी करके टोर के। हाँ, तो वो तो कहूँ मैं, चली जाइए तू पाछे, है ना? ठीक सै। और के, और फिर सांझ ने उल्टी आ जाइए। सिर दुखण, ए उतरया, ए तू आप देखिए उड़ै टंकी। हाँ, तोड़ दे ने। बंद करूँ थी मैं तो, तोड़ू क्यां थी हूँ? बेरा इन लखण तो तेरे इसने कुआड़ तोड़ दियो। क्यां नै ना तोड़ती, के हो गया? ले बोल, साबत गाम में गीता गा लिया, तन्नै इसने बेरा कोनी के हो गया? क्यां का गीता गा लिया? साबत गाम ने के गीत गवा राखे हैं आज, और मन्नै के फिर नाचण जाणा है? ए, 15 दिन हो गए इन बातां ने, भाई भात में जाणा सै। देख श्याणा, चाहे राजी रह और चाहे नाराज रह, मैं भात में ना जाऊं और ना तन्नै जाण दूं। तू भात में कोनी जा और मन्नै कोनी जाण दे, या कौन सी बात हुई? या ही बात है, भात में जाओगे ना तो खर्चा लागेगा, और इतना खर्चा देणा म्हारे बस की बात कोनी। नी तो भाभी नाटी बोले, मैं भी कोनी जाऊं भात में। सही कहण लाग रही है, जब वे दोनों धणी बीर मान गए, थारे मानण में के हो रहा है? कौन? मैं तो जाऊंगा भात में। क्यां खातर जाओगे? अगली का भाई जीवै है, 10 बै जाओ मेरी ओड़ तै, मैं तो कतई कोनी नाटूं। मैं बताऊं श्याणी, इसी बावली बात ना करया कर एक तो। मैं बावली बात करण लाग रही हूँ के? थारे तै भी बड्डा है। फिर बड्डा है तो वो जागा। कित कोनी जावै, रहण दो ने। वो अपणी लुगाई तै ऊपर को हो जाए, इतनी हिम्मत सै के उसमें, या इतनी हिम्मत तो राम ने थारे में दे राखी है। हिम्मत सै ने, मैं लुगाई गुलाम बन के ना रहूं तो। मैं न्यू कहूँ, जै मेरे तै बाहर होके चालोगे ने, तो भी पछताओगे। क्यों? के करेगी इसा? क्यों? तम भूल गए के मेरा बाप गेले सी के करके गया था? हाँ, बेरा हमने, खराब माटी करके गया था हमारी। थारी या खराब माटी होण में ए कसर रहगी, जब तै ये बात आ रही है, ना तो इतना बोल रहे ना तू। मेरी सास वाले गए ने, अरे इब्बे दूंगा लाफां भर के, कड़े छतरी पाग रही तू। हाथ ना लगा दिए, ना जेल में चाकी पिसवा दूंगी। तू रहण दे चाकी पिसवाण ने। मैं ठीक है। कहूँ, आजकल इसी इसी धारा चल रही है, कोई बाहर कढ़वाणिया भी ना पाओगा, लुगाई पे हाथ ठा दिया तो। एक बात बताऊं के, जो पुलिस है ना, वे माणस है, डांगर कोन्या, उन्हां बेरा खोट किसका पास का है। फिर मार के देख लो तो, आपे बेरा लग जाओगा। इब तेरे गेला कौन माथा मारे? मेरी गेला कौन माथा मारे? माथा तो मारण तो लाग रहे, जब मैंने चार बार नू कह ली, नहीं जाणा, नहीं जाणा, नहीं जाणा, मेरी मानते क्यों कोनी? अरे मैंने 20 बार नू कह ली, मैं भात में जाऊंगा तो जाऊंगा। थारी गोज में 70,000 रुपये हैं? हाँ सै। ले आओ, काढ़ के दो। क्यां का नाम के? क्यां का नाम के हो था? मेरे को रुपये दे दो, मन्नै चाहिए है। वे रुपये भात में लागेंगे और मैं लगाऊंगा। एक तीर लागती, जब भात में रुपये लागे ने, तो थारे घर में राणी गहन मैं मचाऊंगी। यो तो मचण लाग रहा है, जिस दिन तै बुआ आई थी ना भात ने अंदर, उस दिन का मचण लाग रहा है। तो फिर क्यां खातर आगे आगे हो रहे हो, जब अगले कहण लाग रहे, हम एकले भात भर लेंगे, हमने किसे की जरूरत कोनी। कोई किमे ना कहंदा, ठीक सै, थामे उफण उफण आओ। तन्नै बेरा है, 1 लाख के तो लत्ते लेके आ रहे हैं, 21,000 थाली में घाल आओगे, बुआ ने तोल आओगे, फ्री फंड के आवे है के रुपये? मैं न्यू कहूँ श्याणी, मान जाए भी, भतेरी कह ली मन्नै। मैं न्यू कहूँ, आज मानू नै अर काल मानू नै, मानी तो तम में नै सरेगा। अरे मान तो जाएगी तू, मैं थोड़ा ढीला हूँ। तम भी ढीले रह रहे हो। हाथ ठाणते की बात तमने कर ली, इब भी न्यू कहण लाग रहे हो, मैं थोड़ा ढीला हूँ। हाँ तो जदे तो कहूँ हूँ। मैं न्यू कहूँ, आदमी समझे और समझ जा। अरे माँ! किमे घणी नहीं बोले है, हैं? किमे घणी नहीं बोले है, हैं? मैं न्यू कहूँ, मेरा हाथ छोड़ दे। ना, के कहे? इब नाटियां दिखाइए। अरे माँ! यो हाथ तोड़ के दूसरा हाथ मैं दे दूंगा, समझ गई? मैं न्यू कहूँ, मेरा हाथ ना छोड़ दे, मेरा हाथ टूट जाएगा। ते गोली ना लागदी तेरे, ठीक है? तो मैं न्यू कहूँ, मेरा हाथ ना छोड़ दे। हाथ ना छोड़ दे। जी तो सर तेरी घेटी दाब दूं। यो आज जितनी तेज पकड़ा है ना, कि पे निशान पड़ रहे हैं। मेरा बाप अपने आप देख लेगा ये तुमने। तेरे पे किमे होंदा ना, वो करवा लिए, ठीक सै। मैं न्यू कहूँ, तेरी तो बोलती बंद हो जाएगी। गैल से आया था ना, जब जबान भी ना लिकड़ी तेरे मुंह मां ती। अरे रहण दे, इसा वो डीसी कोनी लाग रहा। मेरा बाप तो मेरे कारण डीसी लाग रहा है। हर एक बाप अपनी बेटी खातर के कर सके, तू अच्छी ढाल जाणे इस बात ने। मैं जाणू सूं थारी जात ने, ठीक सै, ना पोल खुलवाओ मेरे पे। के जाणे है, थारे तै तो बड़की है मेरा बाप, ठीक सै। क्यां का बड़की सै? पीछे 10,000 रुपये ले गया था मांग के उधारे, दे दिया आज ताईं? रहण दे, नहीं तन्नै कब से झोली भर दी उसकी, बोलै ही बहुत सै। बोलण का लखण कोनी। तन्नै सै लखण। मन्नै तो भतेरा है। मैं न्यू कहूँ, लुगाई मान जाए। ब्याह में है ना, थारे भीतर में मारे थे 10 लाख रुपये। अरे तो रहण दे, आपकी छोरी ने दिए, म्हारे तै किमे ना दिया। अच्छा, उसने दिए, वे तो छोरी तै दिए, और तमने 10,000 दे के न्यू कहे तेरे बाप का भीतरला भरया, थारे 10,000 में उसके पूरे पाट गए के? रहण दे, गांव में बेइज्जती होती तो फोन करया था, बोला क्यां की बेइज्जती होती, रहण दे, घणा सूधा ना बणे, जिसा तू सै ना, उसा अच्छी ढाल जाणू हूँ। हाँ, जबान निचली कोनी राखे तू? कोनी राखूं। अरे तो करके दिखाऊंगी ना, वो देखिए तू। के करके दिखाओगी? ईब जाऊंगी मेरे घर ने। जा, यो राह पड़या। हाँ, तो चली जाऊंगी, डट जा। जा फिर। मैं पैक करके आई हूँ, मेरा बेरा था, तू मानना कोनी। अरे है ना, अपनी लिमिट में रहिए, म्हारे घर ना आण की। मन्ने लेण आण की कोई जरूरत ना है। मैं थारा घर ने पैर भी कोन टेकूं। मत टेकिए फिर, मैं कौन से दिन तन्ने न्योंदा दूं, तू आइए मेरे घर ने। तू आपे आ जाएगी। पैर तो थारे घर ने पुलिस वाले टेकेंगे। बेटा, जब जिप्सी ची ची करती आओगी ने, जब अपने आप बेरा लाग जाएगा। कोई बात कोई ना, वो जिप्सी वाले ने भी देख लेंगे। हाँ तो देख, तू तो थानेदार लाग रहा है, सबने देख लेगा। हाँ, डीसी ऑफिस में तेरी जानकारी है, तेरे गैल गैल हांडेंगे पुलिस वाले के ना भाई, तन्ने कोनी पकड़ा, तू तो तेरे घर में शहजादा है, आराम ती रह। तन्ने जाणा है ना, यो राह पड़्या, बेशक तो जा सकै। अरे मेरी बात सुन, जै असल माँ बाप की सै, मैं तन्ने जद मानूंगा, तू इस घर में उल्टी ना आवे। जा कोनी आऊं, थारे बेसर भी कौन बैठा है, जो थारे आगे हाथ पा जोड़ती हांडूंगी। पकड़ बैग, तू चल, आगे। अरे बैग, और चली जाऊंगी। अरे तू जा, के किल्ले तोड़वाओगी, देख लूंगा मैं। नफरा। पर के करण लाग रही है? सारा घर में टोया है तने। मैं के आड़ै भूल भुलैया बणा राख्या घर में, जो पाऊं कोनी। आड़े थी। के करे थी? करूं के थी, अच्छी बैठी बाड़ा फिल्म देखण लाग रही थी। फिल्म किसकी? मंजीता की अर थारे भाई की, और किसकी? के हो गया? रोला हो गया फिर? इसी मारे होंगे गेर कै ना आड़ै। तोड़ दिया और। क्यों? बात की कहवै सै, वो तो जिद लगा रहा नू, अक मैं तो जाऊंगा, अर वा जिद लगा रही नू, अक तू जाके दिखा। इसके भाभी रान पैर तले के आ रहा है? यो रिंगट मानण की नहीं जमा भी किसी की। देख साला, सीधी सी बात सै, इब जब बाबू की इतनी गुदड़ी सै कोनी, अर थारे तै जब राहुल अपने आप में नू चौड़ा हो रहा है, मैं तो तोल कै आऊंगा रुपया, मैं तो तोल कै आऊंगा रुपया में, तो वो तमने नीचा दिखाणा चाहवै है, अर तम जाके करो भी के के? एक बात बता स्याणी, किसे की रीस होया करेगी, अर ना कदे भी होवे। आमीन तो हो रहा पागल। अरे रीस तो भी उसी कर लेना है जो अपने हाथ में हो। इब वे तोलण की बात करो तो गांव में बात चालेंगी, बात भरोगे ते, ए बता, यो तो छोटे के ना करया था, यो तो बड्डे के ना करया सै। चालेंगी। तोल दी, तम उड़ै के मुंह दिखाओगे? खड़े रहिए उड़ै बेबे सा मुंह बनाए फिर। तो मैं तो स्याणी जाऊं कोनी देख, मैं तो उस दिन भी नाट गया था, आज भी नाटूं। चले भी मत जइयो, वा ताई भी आई थी, राहुल आली माँ। हाँ, सफाई देण आई होगी भाई। सफाई देण क्यों? इतना बड्डा फर्रा बतावै थी, अक 1 लाख का तो सामान आया सै, ठीक सै, अर भाई 51,000, 50,000 कितने कहवै हैं, वे उसमें परात में धरण की कहवै थी। है नहीं माँ बेटा दोनों, किसी ने ऊपर थोड़ी आण दे। ऊपर तो नू और कहवै, अक छोरा तो तोलण का बणा रहा सै, अक तोल कै आऊंगा मैं तो भूखा ने बता। पर वो तोले म्हारे घर में क्यां तै आया करे तू? तोले ये तेरा छोरा है ऐसे ज्यादा। कह ही पैंडा छुटाया सै, मका ए ताई देख, ये जोड़े दो हाथ, अर यो पड़्या दरवाजा, अर जा तू अपने घर में, म्हारा ब्योंत ना सै। आगे तै आवै ना ताई, गेट मूंद लिया कर। गेट के मूंद ले, वो खुले ही पड़्या था। मेरे तै तो मंजीता ने रुक्का मारया था, अर वा बैठा रही थी धोरै ताई ने। तो समझा दिया कर उस बुढ़िया ने भी, या अच्छी लुगाई कोनी ताई। आच्छी के, अपणी बहू की तो बोर बड़ाई करती आणा तै वा लुगाई थकती नी, ठीक सै। अर जांदी जांदी म्हारे तै और नू कह के गई है, अब तम थारा देखूंगी, के तीळ तागे करोगे तम, आवेगी जब थारे, जब देख लूंगी। ऊं तो हिस्सा मांगण ती खड़े हो जाओ, अक बुआ या धरती म्हारे नाम करा जा है, अर ऊं तमने जाम राख्या ना मकोड़ा भी, इसी इसी बात बोल तू मरण दे उसने, तू उसकी बता मने। किसकी? मंजीता आली, के रहा है उसका? रहना के था, बता तो दी, उसके हाथ तोड़ दिए। बैठी होगी अपने कमरे में, अर ना तो नू कहवै थी, अक मैं तो रुकूं कोनी, अपना बैग ठाकै अर या चली घर ने, और मन्ने ना बेरा डट रही सक गई। ये बस घर ने चली गई होगी नवा, मन्ने बेरा फिर उसका बाप किसा सै, इसने आमीन ने जिंदन काट देगा वो। क्यों? क्यों क्या होता? पीसा आला है तकड़ा। फिर पीसा आला है तो? एक बात बता, किसी की छोरी के थप्पड़ मारना कोई हांसी बात है के? हांसी बात तो कोनी। फिर? फिर वाही बात है, धणी बीर में तो सबकी होती रहा करे लड़ाई। अरे वाही बात है, दूसरी चीज तो या सै ना, धणी बीर गाड़ी के दो पहिए हो हैं, एक चाले सीधा अर एक चाले आडा, तो वो तो एक उतर के जागा आडे चालण आला तो। तै तेरे देवर की इतनी मेर क्यां तै ले ली? मेर की ना कहती फिर तो भी, फिर? तेरा भाई सै, मैं तो जा मारे कहूँ। मेरी सुन ले, वो है ना शुरू दिन तै उस राहुल की पढ़ाई पे चल रहा है। आई सुन रहे? तू ना चल जाइए किसी की पढ़ाई पे। मैं पागल सूं के? उसने नू शर्म कोनी आई, अरे हाथ ठावे इसके ऊपर, या तड़कै गाम चली गई। फिर अच्छी बात सै वो पंचायत लेके ना आवा जिधर। चली गई के, जाली होगी वा तो। हाँ, जाली होगी तो ड्रामे देखी, इब तो तूने फिल्म देखी है, इब देखी कितना बड़ा ड्रामा होगा इस घर में। देखी जागी वो भी। इब नू बता दे, बाबू का ब्योंत तो सै कोनी, फिर क्यों खामखा चौधर जमा रहा सै? बस सोचनी तो बाबू ने भी चाहिए। मैं तो देखूं 5-7 दिन बाट और, नहीं अपना न्यारे हुआ। हाँ, तू 5-7 दिन की बाट देखिए जाइए। मैं तन्ने कहूँ, यो बाबू एक बार बात भर का आ जा, नहीं तो बाबू की भी टाल करा दे के जरूरी सै जाणा। अर अपने न्यारे डोबरे। कौन बाबू, क्या है कि कौन मानना है? तो जा आण दे। मैं कोन मानूं, मैं भर के ना आऊंगा। अब तू भी तैयार हो रहा सै गेल्यां। मैं तो को जाऊं मैं। हाँ, तो तन्ने भी ना जाणा खामखा। देख, मैं और कुछ ना कहती, खामखा थारी ए नीची होगी उड़ै गर्दन। तो मैं स्याणे कोन जांदा, इतनी मैं भी समझ है मन्ने भी। हाँ। वो अमीन का ही भूत सवार हो रहा, वो हो रहा तैयार, जा ही जागा, बेइज्जती कराया होगा उड़ै। फिर तू बात करके देख ले, तेरा तो भाई सै, के बेरा समझ जा। जिसने आपकी लुगाई पे हाथ ठा दिया, मेरी मान लेगा? हाँ, तो वा तो लुगाई बिराणी जाई सै, तू तो माँ जाया सै, के बेरा सुण ले। कोनी मानना वो, वो राहुल तो कह दे, उस तरह चाल पड़ा है, मेरी एक बात कोन मानना। चाले हो रहे हैं। फिर? मतलब इसका तो यो हो गया, म्हारे घर में तो राहुल की चालैगी, थारे दोनों भाई, तेरे पे तो चालै के ना चालै बेरा कोनी, पर आमीन पे तो चौधर राहुल की चल रही है। पीसे है, पीसे अगर राह दिखावा राहुल। ठीक है, और ये इस बात ना समझदे कोनी। ताई का के गुमान सै, ताई का भी हो ये पीसा का गुमान है। रुपया का ही तो रोला हो रहा सै, और ऊपर तो यो चौधर का रोला। अब उनके घर में तो मेरी चालै है, तो ले मैं शेर हो रहा सूं। काल लग भूखे मरदे हांड्या करदे हो, ठीक सै ना नौकरी मिल गई। कोई दिन की सै ये भी बुआ में तोलण जोगे होगी। हाँ, कोई दिन की है फिर यार। भाई, नो नहीं, अपना ब्योंत सै उस हिसाब दा, अपना करके 20-30 हजार की में लाग बंडा हम देवांगे। मैं भी यही कहूँ थी, मैं कहा ताई, घणा सा करण की जरूरत कोनी, ना तो थारा ऊपर बोझ पड़े, ना म्हारे ऊपर बोझ पड़े, ठीक सै? अपना जितना ब्योंत सै ना, उतना कर ल्यो। घणी जग हंसाई और घणी जग की रीस ना करी जाया। एक काम कर ले, उस आमीन ने तू समझा के देख लिए। नू का बात जवा गई हो ना, मेरी सुन ले एक बार। मेरे बस की ना सै। देख, घर कोन बिगाड़्या करे नू। तो या बात तो तुम समझाओ। मेरी कोन मानना वो, तै फिर भी उसकी भाभी है, समझा दिए उसने। नू का नू हाथ कोन ठाया कर, अर वा लिकड़ गी हो ना इस घर तै, तो लिया होगा हाथ पैर जोड़ के। अच्छा, एक पराई जाई की तो मानी कोनी, और मेरी मान लेगा। तू समझा ले, तेरा भाई सै। ना मानेगा तो मेरा के लेगा, पछताओगा। ठीक सै तो। ठीक सै कोनी, मेरा रोटी घाल दे, सवेरे का सिर दुखण लाग रहा है। तो इब रोटियां की कही, थोड़ी देर पहला कह देवे, रसोई में ही थी। थोड़ी देर पहले तो जिद कह दियो, आंदी तने या फिल्म चलाई दी, नू ली मैं तो उनकी फिल्म देखण लाग रही। हाँ, तो देखण लाग रही थी। अरे कोई सा था भी कोनी आड़े तो, अकले माँ बाबू हो छुटवा दे। हाँ, तो इब मैं बीच में बड़ूं, तन्नू कह दे, अक म्हारी मर्द बीर की लड़ाई, तू क्यों बीच में बोले सै? तड़का ड्रामा भी देख लिए फिर, उसका बाप आ जाए। चल तू रोटी खा ले। रोटी खा लिया, दे लिया। तामने ड्रामा की पड़ रही है। अड़े देख के खराब माटी कर रखी सै, लिकड़ के नहीं आंदा, कै रुक्के मार लिए। सोनू रे, अरे आणा हो तो बता दे ना, हम चले जावांगे भाई। के हो गया बापू? तन बेरा कोन चालणा सै? मैं कोन जांदा, नाट तो गया था तने। अरे बाबू, यो के करेगा जाकर है, तम दोनों जान लाग रे। हाँ, के करया करे बात में ये? कोई ना फेर, तम चले जाओ। हाँ, तू मैं तो चले जा। जितने मर्द माणस उतने बढ़िया। भाई रहने दे। अरे भाई, भतीजे तो जाया करो, तो भतीजे से अच्छे लागोगे। तो एक बात बताओ बाबू, तन म्हारी एक बात माननी? ओ लागदार है, के मनवा होगा, नू तो बता दे। अरे क्यों खून पी रखा सै, क्यों मेरी नाक कटवाओ सो? क्यों बोलन तो छोड़ोगे, कोन छोड़ोगे मने? ओ, ये कोन चल रहा है? मैं चलूंगा। तो ले यार बुआ ने। हाँ, तो ले आवांगे आप। तो ले आओगा, तो मन बेरा किसकी पढ़ाई पर चल रहे हो? अरे किन्नो, आ जा ना भाई, भाई। और भाई, पाँच एक भी कोनी कट गया है ना। आ जाएगा ये भाई ना। काका, एक बैग और रह रहा है, और लिया वहाँ। एक क्यों, चार बैग रह रहे हैं। भाभी, तू तो ना बोले, ठीक रहेगी। क्यों बोलूंगी? मेरे के जुबान पे ताला लगाओगा? अरे ये रोले राले ना करो मेरा भाइयो, यो शांति से चाल पड़ो, बढ़िया कहूँ सूं, और ना चालन तो भाई टाला कर दे। बाबू, हाथ जुड़वा ले, हमको जावा। राम राम जी, राम राम जी। राम राम काका। कड़े की तैयारी कर रहे हो? बात में जावा हाँ। अरे ये नाटक है। फिर ये रोला क्या थी बेटा? ये रोला बात नहीं है। काका, इस रोले के ऊपर तो मैं जीता गई। बेटा, इस बात का तो बेरा बना है। मैं जाती तो आया सुआड़ा। चौधरी साहब, मेरा तो घर उजड़ रहा सै, मेरा के रह रहा साड़े? चौधरी साहब, साच बताऊं तो इस सारे रोले की जड़ मैं ही सूं। छोरी का फोन आया था मेरे धोरे, नू बोली, "बाबू, भात भरण की कह है।" अर मैं नाट गया उसने। मैं कहा, "बेटा, तू खर्चा क्या दी करे?" खिन्नो, के कहण लाग रहा चौधरी? चौधरी साहब, ये लुगाई पताई आले काम आप भी करण लाग गए के? माँ तो कह दिया करे, मेरे पर आप पर तो उम्मीद ना थी, चौधरी साहब भी से पूड़े फूक देगा। अरे एक बात बताओ, ये घर के उसका कोन था के? या गलती हो रही है चौधरी। चाचा, क्या की बात रहेगी? ले, चाचा भी आ लिया। भाई, तो कई बार कई देर होगी। भाई, ये तो जानते कोन्या, आप ही चाल पड़ांगे तो आमीन तो तैयार है भाई। सब क्यों कराए? अरे मैं मंगीता घर में आ गई और मैंने उसको सह दे दी बेटा। मैं तनु चाहूँ बस इनका घर बस परिवार बस्या रहे। के बस्या रहे काका, तने तो उजाड़ और दिया। सारे घर के आगे तो हम उल्टे बोलवा दिए और म्हारी नाक कटवा दी। इब तो हम तो बोलण जोगे भी कोनी, गलती मानण जोगे भी कोनी हम तो। उससे गलती की तो माफी मांगना है चौधरी साहब, वे भी आपके बालक। जी, हाथ जोड़ो ना जी, कोई बात कोनी, आप पर जो गलती होगी ना, माटी जड़े माँ बाप सह दिया करने, उड़े घर उजड़्या करें। ये कोई बात कोनी, स्याणी ते गलती मानना है, ठीक सै। म्हारी भाभी कड़े है वो सब? वो अगर बाहर खड़ी सै, बात शर्मांदी भीतर ना आई। भाई, कोई बात कोनी। इन गलतियां पर तो पर्दा गेरो, और आगे वो इंतजार हो रहा है, बाट देखण। चौधरी साहब, कोई बात कोनी, आपने गलती मान ली, न्यू कह गलती मान लेना, वो भी आदमी है। ना, जीता जी, पां पकड़ेगी आपके। अच्छा। ना जी, पां कोई, टाबर सैं म्हारे, कोई बात कोनी जी। बाबू। और आप भी चालो चाहे बेशक जी, आप भी आपको नहीं बाबू, ब्याह में। मैं भी आपने है ना, बहुत बोल गया, मन्ने माफ। हम भी चालांगे, गेला ही चालांगे। ना, आड़े रहियो। चलो, अपना भाई, बढ़िया भाई। अरे रुक जा, परिवार चलना है तो भाई चाल पड़ेंगे। चालो तो भाई, फिर चालो तो। चालो। हे भगवान, चोखा सद्बुद्धि दे दी सारयां तै। जय श्री श्याम। और